ते पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया, भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो। सताया ऐ। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ऐ। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ऐ। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ऐ। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ऐ। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ऐ। ओ रोंदियां न अक्खां, तरस निं आया ऐ। ए सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अक्खियां च रोना पै गेआ। ओ जदों याद हर वेले तेरी आई। अक्खियां च रोना पै गेआ। जय हो। हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा बी निं करदा। सानूं भुल्ल जान वालेआ वे, डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली पाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली लाई। अक्खियां च रोना पै गेआ। ओ जदों याद हर वेले तेरी आई। अक्खियां च रोना पै गेआ। जय हो। हर दम जिंद पीड़ा याद विच हो पानी, साडे नाल प्यार पा के धोखा नी। साडे नाल प्यार पा के धोखा नी। साडे नाल प्यार पा के धोखा नी। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। गेआ ओ जदों, याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। संत समागम हरि कथा। तुलसी दुर्लभ गो सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर। भगवान कहते हैं, कि मिगी पाने दा इक्को तरीका ऐ। ओह् केह्? भक्ति। मिगी सिर्फ मेरा भक्त पाई सकदा। ते रब गी एह् पाने लेई एह् मनुक्ख जन्म लब्भे दा। इत्थै कुतै जड़ियां ते निं कुसै दे खड्ड होआ दियां? एह् केह्ड़ा जड़ियें आह्ला ढोल बजा दा? भगवान आखदे, भक्ति, भक्त, भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक। भक्ति, भक्त, भगवंत गुरु, एह् चारे मेरा रूप न। चारे मेरे रूप। भक्ति, भक्त, भगवंत गुरु, चतुर नाम बपु। भगवान आखदे, दुनिया मिगी तुपदी, पर मी अपने भक्तें गी तुपना। भगत दे पिच्छे पिच्छे मी इ'यां फिरना जि'यां बरसूट दे पिच्छे गौ माता फिरदी। हून असें भगत कि'यां बनना? भगत बनगे ते भगवान साढ़े पिच्छे औग, सानू अपना बनाग। फिर दूई चौपाई च भगवान ने आखे दा कि मोहे कपट छल छिदर न पावै। पखंडी बंदा, कपट करने आह्ला बंदा, कपटी, पखंडी, छल बली करने आह्ला। भगवान आखा दे, जिन्नी मर्जी पूजा करे, जिन्ने मर्जी तीर्थ करे, इसी मासा फल नहीं लभदा, ना इसी तीर्थ न्हौने दा फल लभदा, ना इसी पूजा पाठ दा फल लभदा। कुसी? चुगलखोर। चुगलखोर बंदा इ'यां अपना समां बर्बाद करा दा। पर वक्त कि'यै लेहा होंदा? वक्त दे लक्षण सुनो। जिस वक्त दे पिच्छे मी फिरना, ओह् वक्त कैसा होंदा? ओह्दी दुनिया कन्नै दोस्ती घट्ट होंदी ते रब दा नांऽ लैने आह्ले लोकें कन्नै ओह्दा बड़ा प्यार होंदा। जे ते सत्संग उसी लब्भे, अच्छे संत भगत उसी लब्भन ते खरा, नेईं ते ओह् कल्ले रौह्ना पसंद करदा। एकांत उसी बड़ा पसंद ऐ। क्यों कि ओह् सोचदा ऐ, जेह्ड़ा समां मी व्यर्थ गल्लें दे बिच गुआना ऐ, जेह्ड़ा समां मी चुगलियां सुनने ते करने च गुआना ऐ, ओह् समां मी राम दा चिंतन करां, मैं कृष्ण दा चिंतन करां। जां ते सत्संग च ओह् मस्त रौंह्दा, ते जे सत्संग निं लब्भे ते फिर ओह् कल्ले बड़ा खुश रौंह्दा। फिर ओह् कुसै दा दुख बी हैनी करदा। जे कोई दुखी बंदा लब्भे ते ओह्दे उप्पर उसी बड़ी दया होंदी, बड़ी दया। भगवान कोई दुखी नहीं होंदा। ओह्दा 24 घैंटे अंदर चिंतन चलदा रौंह्दा, हरि नाम, हरि नाम। उप्परा ओह् इ'यां चुप चुप लगदा ते अंदर ओह् सीताराम, सीताराम, सीताराम करदा गै रौंह्दा। बाज ओह्दे मूंहा चों बेशक निं आवा दी होंदी, पर ओह्दा एह् जेह्ड़ा हिरदा ना, ओह् सीताराम, सीताराम जपदा रौंह्दा। ओह् इक साह् व्यर्थ निं गुआंदा। कपट ते उसी सैल गै निं लगदा, पखंड ते उसी सैल गै निं लगदा। फिर ज्यादा ओह् इ'यां सिंपल जेहा होंदा, सादा, सादगी उसी बड़ी सैल लगदी। उसी एह् बी निं होंदा कि कोई मेरी पूजा करे, कोई मेरे हार पाए, कोई मेरियां गल्लां लोकें गी सनाए, ना, मतलब ओह्दी अपनी लड़ाई गै निं मुकदी भगवान कन्नै सारी दिन। ओह् सारी दिन भगवान कन्नै गै शिकवे करदा रौंह्दा। भगवान, मेरी उम्र लंघदी जा दी, कदूं तूं अपने चरणें लागा मिगी? कदूं तेरा सोह्ना जेहा मिगी दर्शन होग? कदूं तूं मेरे घर आगा ते मैं तुगी अपनियां दुक्खां भरियां गल्लां सनां? एह् भगत दे लक्षण। हर समें उसी याद जेह्ड़ी ऐ ओह् भगवान दी बनी रौंह्दी, हर समें। गल्लां लोकें कन्नै करा दा होंदा, शिकवे भगवान कन्नै करा दा। कुसै मौके उसी इन्नी याद औंदी, इन्नी याद औंदी भगवान दी, इन्नी याद औंदी कि ओह् आप मुहारा गै रोन लगी पौंदा। जिसलै ओह् रोआ दा होंदा, उसलै ओह् भगवान दे चरणें च बैठे दा होंदा। उसी भगवान लब्भा दा होंदा, तां रोआ दा होंदा। कुसै मौके आपूं गै जोरी-जोरियै जकारे बोलन लगी पौंदा। कैह्ली बोलन लगी पौंदा कि उसलै ओह्दा मन इन्ना खुश होंदा, इन्ना खुश होंदा कि इ'यां होंदा जि'यां ओह् कोई कीर्तन दे बिच बैठे दा। लोक उसी फिर पागल आखन लगी पौंदे। भगवान दा भगत इक केवट होए, किश्ती चलाने आह्ला केवट। केवट गी लोकें बलादरी चों बाहर कड्ढी ओड़ेआ। कैह्ली के भगत दी लोकें कन्नै निं बनदी महाराज। की निं बनदी भला? ओह्दे कम्म लोकें कोलू बक्खरे होंदे। जेह्ड़े लोकें कम्म करने, केवट गी बलादरी ने सेकियै ते बाहर कड्ढी ओड़ेआ। सदाई। दूसरी इक गल्ल भगत च होर होंदी कि ओह् दुनिया च हारी गेदा होंदा। इस दुनिया च बिल्कुल हारी चुके दा होंदा, पर अग्गें ओह्दी जित्त होंदी, इत्थै हारी जंदा। उसी पता ऐ कि मेरी दाल निं दुनिया कन्नै गलनी। की निं गलनी भला? लोकें मारनियां फौड़ां, लोकें मारनियां फौड़ां। झूठा बंदा फौड़ां गै मारदा होग। झूठे बंदे कोल सुआ फौड़ें दे होंदा केह् ऐ? ते जेह्ड़ा भगत बचैरा होंदा, ओह् फौड़ां सुनना निं चांह्दा, ओह् सच्च दे रस्ते पर चला दा होंदा। सच्च हारदा कदें निं, उ'आं परेशान जरूर होंदा। सच्चा बंदा हारदा निं ऐ, परेशान होंदा। सच्च दी कदें हार निं होंदी। परेशान होया सच्च। केवट ने अपने बच्चे ले ते गंगा दे कंढे इक कक्खें दी कुल्ली पाई लेई। आपूं किश्ती चलांदा हा, लोकें गी पार-वार करदा हा, जेह्ड़े कोई चार पैसे लब्भने ओह्दे कन्नै अपना घर चलांदा, नेईं लब्भने ते बेहियै राम-राम करदा हा। दुखी नेईं होंदा। दुख विच मती याद आंदी भगवान। दुख विच स्हेई भगवान दा नां अंदरा निकलदा। सुखें विच रब दा नां लैंदा बंदा जरूर ऐ, पर घरा दा पखंड होंदा। पक्की गल्ल, घरा दा पखंड होंदा। भगवान दा रिश्ता हिरदे कन्नै ऐ। इक इंसान दा हिरदा कि'यै लेआ? जिदा जिदा हिरदा साफ होया, ओह्दा भगवान बनी गेआ। ना भगवान ने ओह्दी जात दिक्खी, ना ओह्दा कौम दिक्खी, ना ओह्दा मजहब दिक्खेआ, ना गै एह् दिक्खेआ कि एह् अमीर किन्ना गै ऐ। केवट राम राम जपदा हा, पर कुसा गी पता नहीं ही कि राम राम जपदा ऐ। ते दस्सने दी लोड़ बी केह् ऐ? केह् लोड़ ऐ कुसै गी दस्सियै कि में राम राम जपना? जे ते तुसें राम चाहिदा ते कुसै गी दस्सने दी लोड़ नहीं ऐ। ते जे तुस कुसै गी दस्सियै राम जपना चांह्दे ओ ते तुस राम जपा दे गै निं, तुस पखंड करा दे ओ। केवट राम राम जपदा हा, कुसै गी पता गै नेईं, गुआंढी आई के राम राम जपदा। लोक उसी किश्ती चलाने आह्ला आखदे। इन्ना राम राम जपदा हा, इन्ना राम राम जपदा हा, लोकें सामने नेईं जपदा, सारी सारी रात बेहियै राम राम आखदा। सारी सारी रात बेहियै राम दे अग्गें बेहियै रोंदा रौंह्दा, "राम, मेरा इस दुनिया च कोई नहीं तेरे सिवा, तेरे सिवा मेरा इस दुनिया च कोई नहीं।" सारे मिगी बलादरी च बाहर कड्ढी ओड़े दा, पर भगवान मेरा तूं ही। कदूं तू इस गरीब दी कुल्ली च आगा, इस गरीब गी सहारा दे। दुखियें दा ते गरीबें दा सहारा भगवान। पक्की गल्ल। कुसै ने बड़ा शैल गाए दा, "मेरा सतगुरु यार गरीबां दा।" सतगुरु भगवान गी आखदे। सतगुरु कुसै मनुक्ख दा नांऽ निं। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के वेख नजारा। मैं पैह्लें तुसें सनाया, भगत इस दुनिया च हारी जंदा, अग्गें जाइयै जित्ती जंदा। ओह् दुनिया कोल किनारा करी लैंदा। तुस दुनिया कोलों किनारा करगे ओ, तुसें भगवान लब्भी जाग। जिन्ना ज्यादा इस दुनिया च तुस फसदे जागे ओ, फसदे जागे ओ, दुखी होई जागे ओ, परेशान होई जागे ओ। जिदी जिन्नी मती रिश्तेदारी ऐ, ओह् इन्ना मता परेशान। मनुक्ख जन्म मिलेआ हा बेड़ी कट्टने वास्ते, मनुक्ख जन्म मिलेआ हा जंजाल कट्टने वास्ते, पर कोई अच्छा संत नहीं मिलेआ, अच्छा सतगुरु नहीं मिलेआ। ऐसे बेड़ियें च फसदे गे, ऐसे बेड़ियें च फसदे गे, ओह् दुर्दशा होई गेई कि जानवरें कोलू भी दुखी होई गे। अज्ज इ'यां गधे आंगर बंदा ढोई जा दा, ढोई जा दा। इक बड्डा गधा होंदा ते इक निक्का गधा होंदा। जेह्ड़ा जोर आह्ला गधा बड्डा होंदा, ओह् मता कट्ठा ढेर लाई ओड़दा, ते जेह्ड़ा कमजोर गधा होंदा, ओह् थोह्ड़ा घट्ट कट्ठा कीते दा। गधे आंगर जिन्ना मर्जी बगी जाओ। इक दिन गंगा दे किनारे बैठे दा केवट, कुसै ने ताना मारेआ, "ओह् बड़ा राम राम आखना होन्ना, बड़ा राम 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 गाना होन्ना।" अज्ज धोड़ी राम ते निं तेरी किश्ती पर बैठा ते ना तेरे घर आया। ऐसी गल्ल कलेजे गी लग्गी, ऐसी गल्ल कलेजे गी लग्गी कि केवट आखने आह्ला ते टुरी गेआ, पर केवट घायल होई गेआ। प्रभु दे अग्गें बेहियै रोन लगे। आखन लगा, "प्रभु, मेरी लाज रक्खेआं, मेरी गरीबा दी लाज रक्खेआं, जे तू मेरी किश्ती पर नहीं बैठा, जे तू मेरे घर नहीं गरीबा दे आया।" दुनिया अग्गें सदाई आखदी ऐ, "मैं सुनेआ कि तू गरीबें दा, दुखियें दा।" रब तुगी मैं तां मन्ना जे तू मेरी टुट्टी दी किश्ती पर आना, तुगी तां रब। ओह् रब कन्नै गै गल्लां करदा रौंह्दा हा, ओह् रब कन्नै गल्लां करदा रौंह्दा हा, तां लोक उसी सदाई आए। खरे उसी रब लभदा होना, लभदा बी ऐ। जेह्ड़े भगत होंदे न, उ'नेंगी लभदा ते ओह् तां रोंदे ते तां हसदे। कल्ले गै हस्सन लगी पौंदे, कल्ले गै रोन लगी पौंदे। पर भगवान आखदे, "जिस दिन मेरी कथा च मेरी पूजा करदे, कुसा दे दो अत्थरू बगी जान, उसलै ओह्दे हिरदे च बी आनी बैठे दा होंदा।" जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूं। इक दिन आई गेआ भगवान गंगा दे किनारे, राम, लक्ष्मण, माता जानकी, सीता। गंगा पार करनी ही भगवान ने। ते किश्ती पर करनी ही। हुन उस गंगा दे विच हजारें लोकें दियां किश्तियां न, इक कोलू इक सोह्नी किश्ती, इक कोलू इक नमीं किश्ती। हर इक बंदे ने अपनी किश्ती संगारी दी ऐ। जिन्नी किश्ती शैल होग, इन्ने गाह्की मते बौह्ग। अज्ज केवट दी किश्ती उ'ऐ परानी ते टुट्टी दी, जेह्दे पर कोई बिरला बौंह्दा मुफ्तखोर। जेह्ड़े कराए आह्ले लोक, ओह् शैल किश्तियें पर बेही जंदे ते केवट गी उ'ऐ लभदा जेह्ड़ा मुफ्त पार जाने दा। चलो, सेवा गै सेही। ते मुफ्त पार जाने आह्ले कौन होंदे? साधु संत। साधु संतें गी मुफ्त पार लांदा। जिन अपने जीवन च साधु संतें दी सेवा कीती दी होंदी, उसी इक दिन भगवान जरूर मौका दिंदा ऐ अपनी सेवा दा। जिन साधु संतें दी सेवा कीती दी होंदी ऐ, इक दिन उसी चांस मिलदा ऐ प्रभु सेवा। तां भगवान ने आखे दा, प्रथम भगति कर संतन संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। गौतम ऋषि दी पत्नी हल्या गी, जेह्ड़ी पति दे श्राप कन्नै पत्थर बनी दी ही, तेरा इंतजार करा दी ही। तुसी मुक्ति दित्ती। प्रभु जी, पत्थर कोलों भैड़ा। हे राम, मी पत्थर कोलों भैड़ा। मी इन्ना नीच आं भगवान, कि मिगी मुक्ति नहीं मिला। हे प्रभु, एह् जीवन काल दे हवाले जंदा जा रहा, मौत दे लागे पुजदा जा रहा। मौत सिरा पर आनी बैठी, पर तेरी आस लाइयै बैठे दा राम। मौत दे आने कोलों पैह्ले पैह्ले, हे राम, तू मिगी अपना, मिगी स्वीकार कर। मैं जन्म जन्म का पापी। प्रभु द्वारे तेरे आया। हे भगवान, मैं इसलेई कथा नहीं करदा कि मिगी शोहरत मिले, मिगी मान मिले, सम्मान मिले। मैं इसलेई तेरा नाम जपना कि मिगी तू मिले। पर मिगी प्रभु कोई रस्ता गै नहीं लब्भा दा कि मैं कि'यां तेरे जेह्ड़े बंदे। अन्ने बंदे गी रस्ता नहीं लब्भे ते प्रभु अन्ने उप्पर दया करना ते तेरा कम्म है। अन्ना ते नहीं मंजिल उप्पर पुज्जी सकदा भगवान, अन्ने ने कुत्थों मंजिल उप्पर पुज्जना है? पर हे राम, तेरा नाम दयालु है, तेरा नाम कृपालु है, तू दया दा सागर है। इस अन्ने दा हत्थ फड़ ते इसी पार ला, पार ला। इस अन्ने जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, तुम्मी मेरियां गलतियां दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी इस कौन बन्ने ला? मैं डुब्बी जा। क्योंकि तेरा नाम पतित पावन है। रघुपति राघव बिराजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम, सीताराम, भज प्यारे मन सीताराम। अपने मन गी आखो, ओ मना, कैली कचरा कट्ठा करा दा, कैली कौड़ियां कट्ठियां करा दा। सीताराम भज, ओ पतित पावन है। पतित अस, पतित होंदा जेह्ड़ा बड्डा पापी बंदा होंदा, उ'नेंगी पावन करने आह्ला, उ'नेंगी पवित्र करने आह्ला मेरा प्रभु राम, जिसी शिवजी भी जपदे न। सीताराम, सीताराम, भज प्यारे मन सीताराम। रघुपति राघव बिराजा राम, पतित पावन। केई बारी ख्याल आंदा मना च, 25 साल होई गे प्रभु तेरे नां दा टट्यांदे, कोई ग्रां नहीं छोड़ेआ होना, कोई इलाका नहीं छोड़ेआ होना। हून इक्को आस है सिर्फ तुगी दिक्खने दी। पर तू भुलदा भी है नहीं, जां ते तू भुल्ली जाए ते दुनिया च मन लग्गे, तू भुलदा भी है। दस कि'यां भुलावां मैं, याद तेरी आंदी रैंह्दी। याद तेरी औंदी रैंह्दी ऐ, दस कि'यां भुलावां। हे सीताराम, हे सीताराम। याद तेरी औंदी रैंह्दी। दिनें रातीं श्यामा तेरे भलेखे पैंदे, तेरे भलेखे पैंदे। थोड़ी जेही सेड़ होंदी ही ते भिल्लनी दौड़दी बाहर नठदी ही, मेरा राम आई। क्योंकि भरोसा गै राम दा। बाहर सेड़ होनी, दौड़दे बाहर जाना, मेरा प्रभु आई गेआ। जिसलै दिक्खना प्रभु नेईं, ते रोंदे रोंदे फिर कुटिया च जाइयै सारी रात रोंदे रौह्ना। रोई रोई, रोई रोई, रोई रोई अक्खां सुज्जी जानियां। इन्ना सौखा महाराज जी राम कुत्थै औंदा? राम उसलै औंदा जिसलै बंदा मुक्की आए, मुक्की आए। इन्ना सौखा नेईं। अस सोचगे भी ओह्दे नां दे चार पाई चौल लाई ओड़गे ते खुश होई जाना। ओह् खुश गै ओह्दे उप्पर होंदे जिसलै बंदा मुक्की जाए, कोई आस नेईं रौंह्दी। केवट गी कोई आस नेईं ऐ, कोई आस नेईं। जिन्ने मुफ्तखोर हन, सब केवट दी किश्ती पर बौंह्दे हे, ते पैसे आह्ले जेह्ड़े हन, ओह् शैल शैल किश्ती पर बेही जंदे हे। ओह्दी गरीबा दी टुट्टी दी किश्ती बेचारे दी। जेह्ड़ा कोई ठैंठरपाल मुफ्तखोर होना, उन्नै उसी पार लाई ओड़ना। कोई नेईं ही दिखदा, पर भगवान ते दिखदा ना, ओह् ते दिक्खा दा। उसी पता हा कि इस बंदे ने सारी उम्र मुफ्त गै लोक पार धोते, साधु संतें गी पार लाया, कराया नेईं लेआ। इक दिन एह्दी किश्ती उप्पर मैं आपूं बौह्गा। त्रेई लोकी दा नाथ रघुनाथ। केवट बैठे दा गंगा दे किनारे, कुसा ने ताना मारेआ, "तेरा राम आवा दा, जेह्दा तू नाम जपना, राम तेरा आवा दा, दिक्खने अज्ज तेरी किश्ती पर बौंह्दा कि नेईं बौंह्दा। बड़ा तू राम राम जपना, अज्ज पता लग्गना तेरी सच्ची भक्ति ऐ कि झूठी भक्ति ऐ। जे ते तेरी किश्ती पर बेही गेआ ते तेरी सच्ची भक्ति ऐ, जे तेरी किश्ती पर नेईं बैठेआ ते तू पखंड करना।" एह् बी लोक आखदे न महाराज। ओह् ते उसी पता होंदा बेचारे कि में पखंड करा दा कि में केह् करा दा। ते दुनिया महाराज, दुनिया त्रुप्पी ओड़दी बंदे। उस्सै समें जिसलै केवट गी पता लग्गा कल मेरे भगवान ने गंगा पार करनी ऐ, तो केवट भगत हे। उस्सै मौके केवट राती घर गेआ, जित्थै उन्न पूजा रूम बनाए दा हा, जित्थै भगवान दा कोई फोटो लाए दा हा, जि'यां असें फोटो लाए दे होंदे, उस फोटो अग्गें बेहियै रोन लगी। राती नींदर नेईं आवा दी, बस रोई जा। तिन्न-तिन्न दिन घर चुल्ल नेईं बलदी, भुक्खे सेई जंदे। जिसलै घर आह्ली गी अद्धी राती जाग आई, केवट दी पत्नी गी अद्धी राती जाग आई, ते अग्गें केवट भगवान अग्गें बेहियै रोआ दा। पत्नी गई आखने, "महाराज, तुस सुत्ते नेईं? तुस सुत्ते नेईं? केह् करा दे तुस?" आखा दा, "मिगी अज्ज नींदर नेईं आवा दी।" "की नेईं नींदर आवा दी?" "इस करियै नेईं नींदर आवा दी कि अस गरीब आं।" घरा आह्ली आखन लगी, "इस करियै नेईं नींदर आवा दी कि अस गरीब आं, साढ़े चुल्ल नेईं बलदी।" आखा दा, "नेईं, इस करियै नेईं आवा दी, इस करियै नेईं मिगी अज्ज नींदर आवा दी कि कल भगवान ने गंगा पार करनी ऐ। जे ओह् साढ़ी किश्ती पर नेईं बैठा, दुनिया अग्गें ताने मारदी ऐ, फिर दुनिया ने होर ज्यादा ताने मारने। पर मेरी किश्ती ते सारें कोलू परानी ऐ, टुट्टी दी ऐ, लोकें दियां किश्तियां नमियां संगारी दियां न। इस करियै निं मिगी नींदर आवा दी कि जे भगवान मेरी किश्ती पर नेईं बैठा, ते सारी उमरी दा जप्पे दा राम राम मेरा व्यर्थ होई जाना। रोई पेआ बेचारा, अपनी गरीबी दिक्खा दा, अपनी गरीबी दिक्खा दा, अपनी टुट्टी दी किश्ती दिक्खा दा ते लोकें दियां नमियां किश्तियां दिक्खा दा ते आस टुट्टी गेई ऐ। गरीबी बी बंदे गी बेचने वाली होंदी माए। घर आह्ली आखन लगी, "चिंता निं करो, जे ओह् भगवान ऐ ना, जे ओह् भगवान ऐ ते भगवान जरूर साढ़ी टुट्टी दी किश्ती पर बौह्ग, क्योंकि ओह् गरीबें दा यार ऐ, ओह् अंतर्यामी ऐ, ओह् जरूर साढ़ी किश्ती पर बौह्ग, तुस सेई जाओ, क्योंकि ओह् भगवान।" आखन लगा, "जे ओह् नेईं बैठा, दुनिया रातीं खराड़े मारा दी ते ओह् दोए पति पत्नी राम कथा करा दे। इ'नें लोकें दे घरें भगवान औंदा, दुनिया सुत्ती दी होवे ते बंदा राम राम दी कथा करा दा होवे। दोए कथा करा दे, पति पत्नी।" आखा दी, "भगवान ने जरूर बौह्ना ऐ साढ़ी किश्ती पर।" आखा दा, "जे नेईं बैठा ते केह् करगे?" आखन लगी, "इ'यां करने आं, सरपैंचा दे घर चलने आं।" जेह्ड़ा ग्रां दा मुखिया हा ना, निषाद मुखिया होंदा जेह्ड़ा ग्रां दा सरपैंच, ओह् निषाद राज ऐ। सुत्ते निं, दोए पति पत्नी अद्धी राती उस मुखिये दा घर खड़काया, दरवाजा खड़काया। घर गे, उस सरपैंच गी आखा दे, मुखिये गी आखा दे, "असें सारी उम्र तेरे कोल कुछ निं मंगेआ, अज्ज इक चीज मंगनी ऐ।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "कल भगवान गंगा पार करन आवा दा, कल किश्ती कुसै दी निं चलनी चाहिदी, कल किश्ती चले ते सिर्फ मेरी चले। कराए वास्तै थोड़ी, कि मैं भगवान गी झूटे दे।" दिक्खो, इ'यै लेआ भगत किन्ना अमीर होंदा ऐ। कोल कक्ख निं, पर फिर बी विचार किन्ने उच्चे न। उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "भगवान आवा दा कल गंगा पार करन।" केवट ने गै निषाद गी दस्सेआ हा कि ओह् भगवान ऐ। भगतें गी पता होंदा भगवान ऐ, आम दुनिया गी थोड़े पता होंदा। निषाद आखा दा, "भगवान ऐ।" आखन लगा, "भगवान ऐ। ओह् दशरथ दा पुत्तर निं ऐ, ओह् भगवान आए दा धरती पर मनुक्ख बनियै।" आखन लगा, "चिंता निं कर, कल किश्ती चलग ते सिर्फ तेरी चलग।" खुश होई गे दोए जने। कोल कक्ख निं ऐ, पर खुशी बड़ी कि कल साढ़ी किश्ती पर रब बौह्ना, भगवान बौह्ना। चाऽ होना चाहिदा भगवान गी मिलने दा, महाराज जी। मिलने दा चाऽ होवे ते ओह् जरूर मिलदा ऐ। चाऽ गी एह् श्रद्धा आखेआ, चाऽ गी एह् भक्ति आखेआ। जिन्ने धोड़ी चाऽ निं होग, इन्ने धोड़ी फल गै निं लभदा, महाराज। सवेरे त्यार होइयै गंगा दे किनारे बेही गेआ। अक्खियां थक्की गेइयां उस रस्ते गी दिक्खी दिक्खी जिद्धरें भगवान ने आना। सोची आ दा, भगवान आग ते में पैह्ले पैर धोने, फिर में भगवान गी किश्ती पर बठाना। इसी आखदे राम कथा सुननी। मतलब ख्याल भगवान दे बिच गै र'वै, उसी भगवान मिलदे न महाराज जी। उस मनुक्ख गी भगवान मिलदे न जिदा हर पासे ख्याल भगवान दे बिच। ख्याल नहीं अग्गे पिच्छे ओह्दा जाए। फिर दिक्खो कि'यां अंदरा नंद दिंदा ओह् महाराज, कि'यां नजारे दिंदा। साढ़ा ख्याल भगवान आह्ला नहीं होंदा, तां करियै सानू स्वाद नहीं आंदा। इन्ने चिरै सामने भगवान आई गे, अग्गे अग्गे राम, बिच माता सीता, पिच्छे लक्ष्मण। आहा, जि'यां भगवान गी दिक्खेआ, जि'यां भगवान गी दिक्खेआ, केवट ने दुनिया भर दी गरीबी अपनी खत्म करी, भुल्ली गेआ गरीबी। भगवान दे दर्शन करदे भुल्ली गेआ कि में गरीब ही आं। आखा दा, "अज्ज मेरे कोल दुनिया च अमीर बंदा कोई नहीं, जेह्ड़ा अज्ज रब दे दर्शन करा दा, परमात्मा दे दर्शन करा दा।" दिखदे भगवान गी, अक्खियें चों नैह्रां बगन शुरू होई, अपने आप पानी बगन लगी पेआ। केवट गी सुध बुध नहीं रेही महाराज जी। इन्नी खुशी मना च होई, इन्नी खुशी मना च होई कि होश गै नहीं रेही, इन्नी मस्ती चढ़ी। भगवान ने आवाज मारी, "भाई, गंगा पार जाना, लेई चल।" ते पता हा कि अज्ज किश्ती ते मेरी गै चला दी, होर ते कुसै दी किश्ती चला दी नहीं, ते भगवान ने जाना भी है पार। हत्थ जोड़ी आखन लगा, "प्रभु, लेई चल।" ते भगवान ने आखेआ, "फिर चल, लेई चल।" आखन लगा, "प्रभु, मेरी इक बेनती है।" भगवान ने आखेआ, "केह् बेनती तेरी?" "प्रभु, में सुनेआ कि एह् जेह्ड़े थुआड़े पैर न, चरण, इक ऋषि पत्नी दे कन्नै लग्गे हे ते ओह् पत्थर उप्परा स्त्री बनी गेई। ते प्रभु, मेरी लकड़ी दी किश्ती ऐ, गरीब दी, इ'यै, एह्दे कन्नै गै में अपना टब्बर पालना। ऐसा निं होवे कि थुआड़े पैर मेरी किश्ती कन्नै छ्होन ते एह् बी स्त्री बनी जाए। प्रभु, अग्गें निं मेरा गुजारा होआ, इ'यै मेरी जीविका ऐ। जे तुस आखो भगवान, ते पैह्ले में थुआड़े पैर धोई लैं।" मन करा दा पैर धोने गी, ला दा ब्हान्ने। मन पैर धोने गी करा दा, मारा दा ब्हान्ने। "प्रभु, पैह्ले में थुआड़े पैर धोई लैं। में सुने दा कि थुआड़े पैरें दी धूड़ इक पत्थर कन्नै छ्होई ते ओह् स्त्री बनी गेई। ते जे तुस आखो ते में थुआड़े पैर धोई लैं।" भगवान आखा दे, "धोई लै भाई।" भगवान भी भोले भाले, राम कोल भोला कु'न? "धोई लै, जल्दी कर, फिर धोई लै, में पार जाना, चिर होआ दा।" ते केवट केह् आखा दा? आखा दा, "भगवान, में इक बारी कथा सुनन गेआ हा ते कथा च संत आखा दे हे कि जेह्ड़ी पत्नी होंदी, ओह् अर्धांगिनी होंदी, अद्धा हिस्सेदार। पति पत्नी दोए सत्कर्म करन ते 100 च 100 बटा फल मिलदा। महाराज जी, इत्थूं गंगा दे किनारे मेरी इक झोंपड़ी ऐ थोड़ी दूर, जे तुस आखो ते में अपनी घर आह्ली गी बुलाई आवां।" दिक्खो प्यार किन्ना दौनें जीएं च। "जे तुस आखो ते में अपनी पत्नी गी बुलाई आन्ना, प्रभु, ओह् बी थुआड़े दर्शन करी लै। कल्ले पैर धोना ते इन्ना मिगी फल नहीं मिलना, ओह् पानी सुट्टदी जाग, में पैर धोंदा जाग। जे तुस आखो प्रभु।" भगवान ने आखेआ, "जल्दी कर, जा बुलाई आ।" पर बिच्चा सोचा दा, "कल्ले की दर्शन करां, मेरी घर आह्ली भी करे।" दोए पति पत्नी कट्ठे जेह्ड़े सत्संग च जंदे न, कट्ठे मंदर जंदे न, कट्ठे तीरथ करदे न, ओह् कोई रब दी बनाई दी जोड़ी होंदी महाराज। ओह् शिव पार्वती दा रूप। पर इस कलयुग ने, ऐसा घोर कलयुग ऐ, 100 चों कोई पंज होने जिंदे द'ऊं जीएं दी बनदी होग, नेईं ते सारे मूंह चाढ़े इक दूए दे। दौड़दा गेआ, अपनी घरै आह्ली गी आखन लगा, "भलिये लोके, रब्ब आई गेदा गंगा दे कनारे, जल्दी करी लै, पैर धोई लैचे, ञ्याणे बी लेई चल। तू जल्दी कर, समान कट्ठा कर, धूफ बत्ती कर, कट्ठी कर, ते मी पिंड सनाई आना, ग्रां दे बिच, लोको, रब्ब आए दा गंगा दे कनारे, आओ दर्शन करी लैओ।" जेह्ड़ा भगत होंदा, ओह् कुसै दा दुखी हैनी, पक्की गल्ल, पक्की गल्ल। जिस दिन तुस कुसै दा बी दुख करना छोड़ी ओड़ेआ, तुस भगत बनी। और जेह्ड़ा दोखी ऐ, ओह् भगत कदें नहीं होई सकदा, पक्की गल्ल। ओह् ड्रामा करा दा, पखंड करा दा। दिक्खो केवट चांह्दा ते आखदा भई अस दोए जी दर्शन करचै, पर भगत है ना, सोचा दा कल्ले की करां, मेरे पूरे ग्रां दे लोक दर्शन करन। घरै आह्ली गी आखा दा, "धूफ बत्ती परात त्यार कर, भलिये लोके, रब्ब आए दा ई, मी ग्रां दे बिच लोकें गी सनाई आना, रब्ब आए दा, लोको, आओ दर्शन करी लैओ।" ते अस, साढ़े घर जे कोई संत आई जाए ते कुंडा चाढ़ी ओड़नी, कुतै गली म्हल्ले आह्ले नहीं अंदर आई जाए। सड़े फकोए दे, ढिड्ड काले, सड़े फूके दे अंदर। महाराज जी, केवट दौड़दा गेआ पिंडा दे बिच, ग्रां दे बिच दौड़दा गेआ। केह् आखा दा लोकें गी? सारें दे दरवाजे खड़का दा, "लोको आओ, रब्ब आए दा गंगा दे कंढे, दर्शन करी लैओ, दर्शन करी लैओ।" लोक आखा दे, "सदाई होई गेई गरीबी कन्नै, पागल होई गे।" एह् दुनिया महाराज जी। गुरु तेग बहादुर हे, गुरु तेग बहादुर, गुरु गोबिंद सिंह दा पिता तेग बहादुर। ते जिसलै उसी रब्ब मिलेआ ना, उसी गुरु मिलेआ, ते मक्खन लबाने। जिसलै गुरु तेग बहादुर मिलेआ गुरु, ते उन्नै आखेआ, "बाहियें मंडियें पर, बाहियें गद्दियें पर मत्थे टेके सब झूठे, ते रब्ब सप्पे दा। मी कोठे पर चढ़ियै ढोल बजांग, लोकें गी आखंग कि आओ लोको, रब्ब दिक्खना ऐ।" ते गुरु तेग बहादुर ने आखेआ, "ओ पागला, एह् संसार ही, जेह्ड़ा सच्च बोलदा ना, ओह्दी हैनी लोक मनदे। ते झूठ जिन्ना मार ते इन्नी तेरी जय जयकार होग। एह् संसार ऐ, जिन्ना झूठ मारने आह्ला होग, इन्नी ओह्दी जय जयकार होग। सच्च बोलने आह्ले गी सब सदाई आखदे।" गुरु तेग बहादुर ने आखेआ, "तू लोकें गी आखगा, लोकें तुगी पागल आखना, तेरा काला मूंह करना ई। ते मक्खन केह् आखदा, लबाना सेठ केह् आखदा? आखदा लोकें काला मूंह करना, लोकें दे पैह्ले मी आपूं अपना काला मूंह करी लैना।" उन्न काला मूंह कीता, ढोल लेआ ते कोठे पर चढ़ी गेआ। आखदा, "आओ लोको, रब्ब दिक्खी लैओ।" लोकें उ'ऐ आखेआ, "सदाई होई।" महाराज जी, तुसें गी लब्भी जाग रब्ब ते थुआड़ी बी चाल बदली जानी ऐ। ते लोकें आखना, "पागल होई गे।" नारायण। गली गली केवट फिरा दा, "लोको आओ, रब्ब गंगा दे कंढे आए दा।" लोक आखा दे, "सदाई होई ऐ गरीबी कन्नै, पागल होई गे।" कोई नहीं गेआ, कोई भी नहीं गेआ, इक भी नहीं गेआ। घर घर जाइयै बेचारे ने आखेआ, "रब्ब आए दा, आओ," कोई नहीं गेआ। वापस घर आया, अपनी पत्नी गी आखा दा, "कर लेई त्यारी, चल जल्दी कर।" ते अग्गें दिक्खेआ ते घर आह्ली रोआ दी, भगवान दे फोटो अग्गें बेहियै रोआ दी। उन्न आखेआ, "अज्ज तू की रोआ दी? अज्ज ते रब्ब आए दा, की रोआ दी?" आखा दी, "में इस करियै रोआ दी आं कि लोकें दे घरें रब्ब जंदा, लोक सुन्ने दी परातें च पैर धोंदे, पर मेरे घर ते कोई भांडा गै नेईं जेह्दे च में भगवान दे पैर धोआं।" ओह् रोआ दी कि भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ कि अज्ज में तेरे पैर कैह्दे च धोआं, तेरी आरती कि'यां करां? जिसलै पत्नी दी गल्ल सुनी ते केवट दी अक्खियें चों अत्थरू बगी पे। आखन लगा, "भगवान, इन्ना गरीब बनाई ओड़ेआ, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में तेरे पैर बी नहीं धोई सकदा, मेरे कोल बर्तन गै कोई नहीं जित्थे में तेरे पैर।" अपने ञ्याणे कनाड़े चुक्के कराई, आखा, "चल, मेरे कोल इक लकड़ी दा कुंडा ऐ किश्ती दे विच, ओह्दे च पैर धो।" अपने ञ्याणे बी चुक्के, पत्नी बी लेई, गंगा दे किनारे गेआ। फट्टी दी धोती लग्गी दी ऐ, सिरा पर पग्ग फट्टी दी ऐ, गरीबी अपने आप गै लब्भा दी ऐ कि गरीबी ने खाई ओड़े दा इसी। पर प्यार इन्ना, प्यार, अक्खां दस्सा दियां कि प्यार, प्यार होवे कुसै कन्नै ते अक्खां दस्सी ओड़दियां महाराज। अक्खें पंछोई जंदियां कि प्यार। अग्गे राम गंगा दे कंढे खलैरी आए दा, ओह् भगवान आखदे, "ओह् जाऊ जान दे, कुतै पार लागा नेईं लागा।" महाराज जी, केवट दी पत्नी पानी सुट्टदी जा दी ऐ ते केवट भगवान दे, प्रभु दे चरण अपने हत्थें पर रखे दे न। इक हत्था पर प्रभु दा चरण रखदा, दूए हत्था कन्नै, अत्थरुएं कन्नै धोई जा दा। अत्थरू इन्ने बगे, इन्ने अत्थरू केवट दे बगे कि प्रभु दे चरण धोई ओड़े अत्थरुएं कन्नै। जिसले केवट रोआ दा हा, प्रभु दे चरणें पर अत्थरू डिग्गा दे हे, मली मली धोआ दा हा, ते जिसले लक्ष्मण ने अग्गे होइयै राम गी दिक्खेआ ते राम बी रोआ दा। राम दी अक्खियें च बी छम छम अत्थरू बगा। अज्ज भगत बी रोआ दा ते राम बी रोआ दा। उन्नै आखेआ, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूं।" लक्ष्मण ने दिक्खेआ कि मेरा भैया रोआ दा, इस करियै रोआ दा होना कि पिता ने सानू घरा कड्ढी ओड़ेआ, बनवास देई ओड़ेआ, इस करियै रोआ दा होना। लक्ष्मण आखा दे, "भैया, तुस रोआ दे, तुसें कोई दुख होया?" प्रभु आखा दे, "लक्ष्मण, मी इस करियै नहीं रोआ दा कि मिगी मेरे पिता ने बनवास दित्ता, मी इस करियै रोआ दा लक्ष्मण कि जेड़ा मेरे पैर धोआ हा ना, एदे कोल बेचारे कोल कोई भांडा भी है नहीं जेदे विच पैर धोए।" दिक्ख, लकड़ी दे कुंडे विच पैर धोआ दा ऐ, एदे कोल बर्तन नहीं है बेचारे। पर चाऽ देखो किन्ना, खुशी किन्नी है। मेरा सुभाऽ है कि जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूं। केवट जियां जियां पैर धोआ दा ना, 33 करोड़ देवता उप्परा फुल्ल सुट्टा दे। सारे देवता उप्परा दिक्खा दे न, बदले दे औंदे। ब्रह्मा, शंकर, सब देवता दिक्खा दे, केवट रगड़ी रगड़ी भगवान दे पैर धोआ दा। देवते दिक्खा दे, आखा दे, "वाह केवट, तू साढ़े कोल अग्गे लंघी जा मड़ा, अपनियां 100 पीढ़ियां तारी जा, तू 100 पीढ़ियां तारी जा।" जिस प्रभु दे चरण धोने गी शंकर तरसदे न, ब्रह्मा तरसदे न, उस भगवान दे पैर अज्ज इक सधारण केवट धोआ दा। प्रभु गरीबें दा महाराज जी। प्रभु ओह्दा जिस कोल भक्ति ऐ। प्रभु नहीं कुसै दी मीरी दिखदा ते प्रभु नहीं कुसै दे चुबारे दिखदा। प्रभु जिसले दिखदा, कुसै दी भक्ति दिखदा। जिसले पैर धोई ले, अपने सारे टब्बरा गी चरणामत देआ दा, लक्ष्मण गी भी चरणामत दित्ती, सीता गी भी चरणामत दित्ती। आखा दा, "पियो मेरे भगवान दा चरणामत।" उस समय पैर धोइयै भगवान आखा दे, "केवट, तू लेई चल पार।" केवट आखा दा, "प्रभु बैठो।" बालेआ, किश्ती चला लगी पेआ। अज्ज किश्ती नहीं चला दी, इन्नी खुशी है कि किश्ती नहीं चला दी। राम, लक्ष्मण, सीता किश्ती च ब्हाले दे, केवट किश्ती चला दा, कदें किश्ती ख'ल्ल लेई जा दा, कदें किश्ती उप्पर लेई जा दा, झूटे देई जा दा, किश्ती गी कनारे निं ला दा, किश्ती गी बन्ने निं ला दा। सोचा दा कदें हून जिन्नी उम्र बची ऐ बाकी, ओह् प्रभु गी झूटे दिंदे दिंदे कदें निकली जाए, होर मिगी कक्ख निं चाहिदा भगवान, तू सामने होवे ते मैं झूटे दिंदा रहां। इ'यै ले लोकें गी रब्ब मिलदा महाराज, जिंदी डिमांड गै सिर्फ दर्शनें दी होई। गरीब जरूर ऐ पर भुक्ख कोई नहीं, मंग कोई नहीं, डिमांड कोई नहीं। कदें ख'ल्ल किश्ती लेई जंदा, कदें उप्पर किश्ती लेई जंदा। लगा झूटे देन, लगा झूटे देन। लक्ष्मण आखा दा, "भैया, एह् कोई सदाई ते निं ऐ जेह्दी किश्ती पर बेहियै, एह् पागल ते निं ऐ, एह् कुतै बन्ने लाग सानूं नेईं?" ते राम केह् आखा दे? राम आखा दे, "लक्ष्मण, एह्दा ते मेरा बड़ा पराना रिश्ता ऐ।" लक्ष्मण आखा दा, "भैया, एह्दे कन्नै रिश्ता कैह्दा साढ़ा? अस अयोध्या दे राजकुमार, एह् मलाह, एह्दे कन्नै रिश्ता कैह्दा साढ़ा?" भगवान आखा दे, "सुन, एह्दे कन्नै केह् रिश्ता मेरा? पिछले जन्म च मी नारायण ही ते सीता लक्ष्मी ही, ते लक्ष्मण तू शेषनाग। खीर सागर दे विच मी तेरे पर लेटे दा हा ते लक्ष्मी मेरे पैर दबा दी। उस सागर दे विच एह् जेह्ड़ा केवट ना, एह् कछुआ हा, कचोपड़, कछुआ। एह् मेरे पैर सूंघन औंदा हा। जिसलै पैरें आह्ले पासै आंदा हा ते तू संढ कराइयै दूर सुट्टी ओड़दी। ते मैं दिक्खा दा हा, जे सिरा आह्ले पासै आंदा हा ते लक्ष्मण तू फूकर मारदा हा ते दूर छड्डी ओड़दा। 100 बारी बेचारा मेरे पैर सूंघन आया, तुसें दौनें इसी लागै निं औन दित्ता। इक बारी जिसलै मेरे पैरें दे कोल पुज्जा ते सीता, तू मेरे पैर दबा दी ही, तू सोचेआ कछुआ कुतै भगवान गी डंग निं मारी ओड़े। तू हत्था च फड़ेआ ते इ'यां संडियै परे मारेआ, एह् मरी गेआ बेचारा। मेरे पैर सूंघन आवा दा हा, एह् मरी गेआ। मी दिक्खा दा हा, मरदे मरदे इन्नै आखेआ, "प्रभु, मेरी आस ही तुसें मिलने दी, पर प्राण निकला दे न।" भगवान ने आखेआ, "जा, अगले जन्म च तू केवट होगा ते मैं राम होंग। रज्जियै मेरे पैर धोई लै, रज्जी, तुगी खु'ल्ला मौका देंग।" ओह् रिश्ता एह्दे कन्नै, एह् उ'ऐ कछुआ ते मैं उ'ऐ नारायण। सीता तू उ'ऐ लक्ष्मी ते लक्ष्मण तू उ'ऐ शेषनाग। जन्म जन्म दा रिश्ता ऐ। साढ़ा बी भगवान कन्नै सारें दा रिश्ता ऐ। खास रिश्तेदार साढ़ा भगवान, पर अस भुल्ली गेदे। उसी भुल्लना गै दुक्खें दा जंजाल ऐ। कदें असेंगी जाग आई जाए, चेता आई जाए कि साढ़ा ते रिश्तेदार राम कृष्ण ऐ, सारे दुख कटोई जान साढ़े। उसी भुल्लने कन्नै गै अस फाह् च पेई गेदे आं महाराज। उसी भुल्लना गै स्यापा ऐ, उसी याद करना गै दुक्खें कोलू छुटकारा ऐ। मैं सना दा हा कि भगवान ने जिसलै लक्ष्मण गी ते सीता गी ओह्दी कथा सनाई ते केवट बन्ने नहीं ही ला दा, बस प्रभु अल दिक्खी जा दा हा। भगवान आखन लगे, "केवट, किनारे लागा।" आखन लगा, "प्रभु, केह् करां, हवा चला दी ऐ, कदें किश्ती ख'ल्ल चली जंदी, कदें उप्पर चली जंदी।" भगवान आखा दे, "मिगी पता ऐ जेह्ड़ी हवा चला दी, तू मड़ा बन्ने लाना गै नहीं चांह्दा, किनारे ला।" भगवान ने सारा मारेआ ते फिर केवट ने किश्ती बन्ने लाई। सुनेओ हुन केह् आखदा केवट। जि'यां किश्ती किनारे लग्गी ना, ते तुस मेटाडोर बेही जागे ओ ते लास्ट च कराया देना तुसें। जिसलै किश्ती किनारे लग्गी, भगवान उतरे। राम सीता गी आखा दे, "सीता, गरीब ऐ, इसी कराया देई ओड़चै।" आखन लगे, "प्रभु, देना चाहिए, पर देना केह्?" भगवान नंगे पैरें ते धोती पाई दी, बनवास दा ड्रैस। राजा थोड़े हे जेह्ड़ा कराया बोझे च पाए दा। सीता दी इक अंगूठी ऐ। भगवान ने जिसलै ओह् अंगूठी दिक्खी ना सीता दे, भगवान ने इ'यां सीता आह्ले पासै दिक्खेआ ते अंगूठी दे, इसी कराया देई ओड़चै। सीता ने फटोफट अंगूठी सुन्ने दी खोह्ली ते प्रभु गी फड़ाई। "प्रभु, देई ओड़ो कराया, गरीब बंदा ऐ।" ते भगवान आखा दे, "सीता, हर पति अपनी पत्नी गी सुख दिंदा ऐ, पर मैं कैसा पति आं जिन्न इक अंगूठी ओह् बी खोहियै देई ओड़ी।" हर पति अपनी पत्नी गी सोह्ने सोह्ने गैह्ने बनाइयै दिंदा ऐ, पर मैं कैसा जिन्न तेरे उप्परा सारे गैह्ने देई ओड़े। सीता आखा दी, "प्रभु, पत्नी दा सब तों बड्डा गैह्ना जेह्ड़ा ओह्दा पति होंदा ऐ। एह् ते नकली गैह्ने न प्रभु, एह् थोड़े सुख देई सकदे। अगर पति पत्नी पर खुश ऐ ते पत्नी गी गैह्ने दी जरूरत है नहीं। ते जे पति पत्नी दी बनदी गै नेईं ते उत्थै गैह्ने केह् करने? सब तों बड्डा गैह्ना मेरा तुस ओ।" ते भगवान ने इ'यां अंगूठी लेई ते केवट गी आखन लगे, "केवट, एह् लै कराया, तू सानू गंगा पार कीती ऐ।" जिसलै कराया देन लगे ना ते केवट केह् आखा दा? केवट जानदा है भगवान ऐ। केवट आखा दा, "प्रभु, मैं कराए लेई तुसें पार नहीं कीता। प्रभु, नाई से ना नाई मांगे, धोबी से ना धोबी।" प्रभु, नाइया कोल नाई चली जाए जामत करान ते ओह् पैसे नहीं लैंदा, ते धोबिया कोल धोबी कपड़ा धोआन जाए ते ओह् भी पैसे नहीं लैंदा। प्रभु, थुआड़ी ते मेरी इक जात ऐ। लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी, उन्नै आखेआ, "ओह् जाति दा मलाह, मेरा प्रभु अयोध्या दा राजा, राजकुमार, साढ़ी तेरे कन्नै जात कैह्दी मिला दी? अस खेतरी राजपूत ते तू किश्ती चलाने आह्ला मलाह।" केवट गी आखा दा, केवट आखा दा, "पुच्छ अपने बड्डे भ्राऽ गी, एह् बी मलाह ते मैं बी मलाह, दौनें दी इक जात ऐ, मैं कराया नहीं लैना।" उन्नै आखेआ, "पुच्छ राम गी।" जिसलै लक्ष्मण ने पुच्छेआ, "भैया, एह् केह् आखा दा?" राम आखा दे, "लक्ष्मण, एह् ठीक आखा दा ऐ, ठीक आखा दा ऐ।" उन्नै आखेआ, "कि'यां?" केवट आखन लगा, "प्रभु, मैं कराया नहीं लैना, मैं इस छोटी जेही नदी दा मलाह, तुस इस भव सागर दे मलाह ओ। प्रभु, अज्ज तुसें गी मी पार लाया, मी कराया नहीं लैना। इक दिन मी गरीब ने मरियै थुआड़े द्वारे आना, तुस भी मिगी पार लाई ओड़ेओ, लेखा नहीं पुच्छेओ भगवान। तुस भी इस भव सागर च पार करी ओड़ेओ। उसलै मिगी कर्में दा लेखा नहीं पुच्छेओ। तुस ते भव सागर दे मलाह, मी कराया नहीं लैना।" भगवान ने आखेआ, "लेई लै यार, मी कुसै दा रखदा गै नहीं कराया ते मी केह् करां?" उन्नै आखेआ, "नेईं प्रभु, मी नहीं लैना।" उन्नै आखेआ, "कुछ लै, कुछ मंग।" जिसलै उन्नै आखेआ, "कुछ मंग," ते उस्सै समें केवट दिक्खो किन्ना स्याना ऐ। केवट आखदा, "प्रभु, जां थुआड़े पैर दा अंगूठा राजे जनक ने धोता।" जिसलै जुआई घर औंदा ना कुड़ी ब्याहन, ते सौह्रा ओह्दा पैर दा अंगूठा फड़दा, धोंदा, धोंदा ना। जिसलै बेद होआ दी, क्योंकि उसी विष्णु रूप मन्ने। प्रभु, जां थुआड़े पैर राजे जनक ने धोते हे, ते जां अज्ज प्रभु मी धोते न। प्रभु, एह् जेह्ड़ी सीता, एह् मेरी बेटी बनी गेई ऐ, ते अपनी बेटी कोलू कि'यां लै? धियें गी लोक दिंदे न कि लैंदे न? प्रभु, एह् मेरी धी ने अंगूठी खोह्ली उंगली चों, ते मी लै। प्रभु, मी नरक आई जाग। जे मी धी गी देने जोड़ा कक्ख नहीं, ते मी कि'यां लै? अज्ज दे बाद च एह् सीता मेरी बेटी बनी गेई ऐ, रिश्ता बनाई लेआ महाराज। उस्सै मौके केवट आखन लगा, "प्रभु, जे तुसें मिगी देना ते इक चीज देगे ओ।" भगवान आखन लगे, "मंग।" आखन लगा, "प्रभु, जे तुसें देना ते मिगी इक चीज देओ कि थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ, उस झोंपड़ी उप्पर बिरले बिरले कक्ख न भगवान। मेरी कुटिया च गरीब दी च कोई नहीं आंदा भगवान, मिगी बलादरी ने सेकी ओड़े दा ऐ। हर कोई मिगी पागल आखदा ऐ। भगवान, जे तुसें मिगी देना ते इक चीज देई जाओ, चलिए मेरी झोंपड़ी च चरण पाई ओड़ो भगवान, मैं भी अमीर होई जाऊं, मेरी भी दलिद्दरता कटोई जाए, बस मिगी कक्ख नहीं चाहिदा, मेरी कुटिया दे विच पैर पाई ओड़ो।" जिसलै इन्नी गल्ल केवट ने आखी ना, ते भगवान केह् आखन लगे? भगवान आखन लगे, "केवट, केवट प्रभु दे चरणें गी लिपटी आ, प्रभु मेरे घर चलो, मेरी कुटिया च चरण पाओ।" पैर फड़ी ले, पैरें पर सिर रखियै केवट छम छम रोन लगा, "होर मिगी भगवान कक्ख नहीं चाहिदा, इक बारी मेरे घर आई जाओ, मेरा नाम ही अमर होई जाए भगवान।" भगवान ने आखेआ, "केवट, इस मौके मिगी बनवास ऐ, इस मौके मिगी 14 साल दा बनवास ऐ, मी ना कुसै ग्रां च जाई सकदा, ना कुसै बस्ती च जाई सकदा, ना कुसै दे घर जाई सकदा, क्योंकि मिगी बनवास मिले दा ऐ। पर जा केवट, मी तेरे कन्नै वचन करना, 14 साल दे बाद च जिसलै मैं रावण गी मारियै वापस आऊं ते अयोध्या बाद च जांग, पैह्ले तेरी झोंपड़ी दे अंदर चरण पांग।" पर 14 साल बाद, 14 साल बाद। जिसलै आखेआ ना, 14 साल बाद तेरी कुटिया च आंग, उस्सै मौके केवट हत्थ जोड़ियै खड़ोई गेआ, आखन लगा, "प्रभु, दिक्खी लैओ, गरीब गी चेता रक्खेओ, भुल्ली नहीं जाएओ। प्रभु, मैं 14 साल इंतजार करंग, जे 14 साल दे बाद च तुस मेरे गरीब दे घर नहीं आए ते प्रभु, एह् केवट तुसें गी दिखाई नहीं देन लगा।" केवट अपने प्राण छोड़ी ओड़े। "प्रभु, अज्ज दे बाद च मैं किश्ती नहीं चलानी, बस इस किश्ती दी धूफ धखांदा रहूं, इस किश्ती दी आरती करदा रहूं, क्योंकि इस किश्ती पर मेरा रब बेहियै, हून मैं इस किश्ती पर दूआ बंदा नहीं बठांग। बस किश्ती गी दिखदा रहूं, किश्ती गी दिक्खियै 14 साल कड्ढंग। पर प्रभु, चेता रखेओ, जे 14 साल दे बाद च नहीं आए ते केवट मरे दा देखियो भगवान।" बस प्रभु चली ते केवट ने किश्ती लाई बन्ने ते किश्ती गी आरती करदा रौंह्दा, किश्ती गी धूफ धखांदा रौंह्दा, क्योंकि एह्दे च मेरा रब बैठा, एह्दे च मेरा भगवान बैठा। किश्ती जिसलै बड़ी याद राम दी औंदी ऐ ते किश्ती कोल चली जंदा ऐ, किश्ती गी दिखदा ऐ और किश्ती विच उसी भगवान बैठे नजर आंदे। 14 साल उस किश्ती गी दिक्खी दिक्खियै केवट ने कड्ढे। बस इ'यै गांदा रौंह्दा, "अज्ज राम औङन, कल राम औङन, पता नहीं गरीब दे औङन कि नहीं औङन।" इ'यां गै पागल होई गेआ, राम राम करिया। राम राम करदे 14 साल बीती गे, केवट राम दी याद विच रोई रोइयै अक्खियें दा अन्ना होई गेआ, अक्खें लब्भना बंद होई गेआ। महाराज बुड्ढा होई गेदा, उद्धरै गरीबी, अक्खां जवाब देई गेइयां। जि'यां जि'यां अक्खें लब्भना घट्ट होया, इ'यां इ'यां केवट आखदा, "भगवान, इक आस ही थुआड़े दिक्खने दी, पर ओह् बी जंदी लभदी ऐ भगवान।" बस केवट किश्ती दे दुआले आरती घुमाई आ, राम राम गाई आ, अज्ज आऊं, कल आऊं। 14 साल बीती गे। 14 साल दे बाद जिसलै भगवान रावण गी मारियै पुष्प विमान पर बेहियै आवा दे हे, जंदे होई ते पैदल गे, औंदे होई भगवान विमान च बेहियै आए। पुष्प विमान उप्पर बड़े राजे बैठे दे, विभीषण बैठे दा, सुग्रीव बैठे दा, हनुमान बैठे दा, जामावंत बैठे दा, बड़े बड़े राजे महाराजे कन्नै बैठे दे। जिसलै राम वापस आवा दे, जिसलै राम दा विमान गंगा दे किनारे पुज्जा ना, ते राम गी अपने केवट दी याद आई। भगत ते भगवान को याद करता है, पर मजा तां जे राम कुसै गी याद करे। भगवान गी अज्ज केवट दी याद आई कि इस गंगा दे किनारे मेरा केवट रौंह्दा, में ओह्दे कन्नै वचन कीते दा ऐ। विमान च बैठे दे, विमान चला दा, भगवान ने उस्सै मौके विमान आखेआ, विमान गी ख'ल्ल लाओ, तुआरो विमान ख'ल्ल। सारे बोली पे, "प्रभु, अयोध्या ते अजे दूर ऐ।" भगवान ने आखेआ, "नेईं, इत्थै तुआरो, गंगा दे किनारे।" हनुमान सामने बैठे दे हे, हनुमान दी नजर गै भगवान आह्ले पासै होंदी, सेवादार ते है। हनुमान सामने दिक्खा दे हे, जिसलै भगवान ने आखेआ कि मेरा विमान ख'ल्ल तुआरो, ते उसलै भगवान दी अक्खियें चों अत्थरू डिग्गा दे हे। भगवान रोआ दे, क्योंकि भगवान गी केवट दी याद आवा दी। पता नहीं जींदा भी है कि मरी गेआ। जे मरी गेआ ते मी कि'यां ओह्दा कर्जा मकांग, कि'यां ओह्दा दुहार मकांग। भगवान केवट दी याद च अक्खियें चों अत्थरू बगे। जिसलै अत्थरू ख'ल्ल डिग्गे, हनुमान दिक्खा दे, हनुमान ने इ'यां बुक्क कीती ते अत्थरू अपने हत्थें पर लेई ले। हनुमान ने इ'यां अत्थरू राम दे ले, मूंहां गी मले। हनुमान सेही करी गेआ कि भगवान उस समें गै रोंदे न जिसलै इ'नेंगी अपने भगतें दी याद औंदी ऐ। जां राम उसलै रोया हा जिसलै केवट दी याद आई ही, ते जां उसलै रोया हा जिसलै कृष्ण गी सुदामा दी याद आई। हनुमान ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "प्रभु, तुस रोआ दे? हनुमान दे होंदे तुस रोआ दे? की रोआ दे भगवान?" राम आखा दे, "हनुमान, इत्थै मेरा इक भगत रौंह्दा गरीब जेहा, ओह्दा पता करां है बी है कि नेईं। ओह्दा नां केवट ऐ।" जिसलै इन्नी गल्ल भगवान ने आखी ना, हनुमान ने सोचेआ, "चलो, अज्ज भगवान दे भगत दे दर्शन होई जान।" जिन्ना नंद प्रभु दे दर्शन करने दा होंदा ना, ओह्दे कोलू बद्ध नंद प्रभु दे भगतें दे दर्शन करने दा होंदा। भरद्वाज ऋषि तीर्थराज प्रयाग इन्ने खुश नहीं होए जिन्ने राम दे दर्शन करिए, जिन्ने खुश होए हे राम दे भगत भरत दे दर्शन करिए। जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह्दे ते दर्शन करियै ढिड्ड साफ होई जंदा महाराज। जेह्ड़ा असली भगत होंदा, ओह्दे ते कदें बंदा दर्शन गै करी ओड़े ते ढिड्डा दे अंदरा मैल धुची जंदी। असली भगत च इन्ना तेज होंदा। हनुमान ने सोचेआ, "अज्ज प्रभु दे भगतें दे दर्शन करने दा मौका मिली गेआ। मी सोचदा हा कि मी भगत आं, पर मेरे कोलू एह् महान भगत ऐ जिन प्रभु गी रुआई ओड़ेआ, जिन प्रभु दी अक्खियें चों अत्थरू कड्ढी ओड़े।" ऐसा कर्म करो महाराज जी, ऐसा कर्म करो कि भगवान गी थुआड़ी याद आवे। मंगना बंद करो, भिखारियें आह्ला कम्म बंद करो, भक्ति करो, पूजा करो, इन्नी भक्ति करो, इन्नी भक्ति करो कि चलिए परमात्मा थुआड़ी ड्योढ़ी पर आई जाए। सच में आखा, जिन्ना चिर मंगदे रौह्गे ओ भिखारियें आंगर, इन्ने धोड़ी उन्ना नहीं आना। क्योंकि ओह् प्यार दा भुक्खा ऐ, ओह् प्रेम दा भुक्खा ऐ। रामायण च छुपाई नहीं है। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय श्री राम जय राम। बोलो। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। आखदे उस्सै समें जि'यां विमान ख'ल्ल उतरेआ प्रभु दा, सारे निषाद जिन्ने जंगली लोक कट्ठे होई गे, जंगल दे जिन्ने लोक कट्ठे होई गे प्रभु दे दर्शनें लेई, भगवान गी दिक्खने लेई भीड़ लग्गी गेई। इ'यां भीड़ लग्गी गेई, इ'यां भीड़ लग्गी गेई जि'यां 22 तरीक अयोध्या भीड़ लग्गी। प्रभु साक्षात आया, दुनिया टुट्टियै पेई प्रभु गी दिक्खने आह्ली। लोक प्रभु दे दर्शन करा दे, पर प्रभु उ'नें लोकें बिच अपने केवट गी तुप्पा दा। प्रभु दिक्खा दा कि मेरा केवट है नहीं। सारी दुनिया आई, पर मेरा केवट कुत्थै गेआ? कुतै मरी ते नहीं गेआ? मी ओह्दा कि'यां द्वार मकां? भगवान ने निषाद राज गी बुलाया, जेह्ड़ा ग्रां दा मुखिया हा, कोल बुलाया। भगवान ने आखेआ, "निषाद, मेरा केवट कुत्थै ऐ? ओह् की नहीं आया?" भगवान आखा दे, "निषाद, मेरा केवट कुत्थै ऐ? ओह् की नहीं आया? सारे लोक आए, केवट की नहीं आया?" ते निषाद राज ने आखेआ, "प्रभु, जदुआं दे तुस उसी आखियै गेदे ओ कि मैं 14 सालें बाद थुआड़े घर औना ऐ, अदुआं दा प्रभु रोई, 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 रोई अन्ना होई गेदा। प्रभु, उसी ते लभदा गै नहीं ऐ, अक्खां ओह्दियां चली गेदियां।" प्रभु इ'यां पागल होई गेदा, बस इ'यै आखदा, "मेरा राम आई गेआ, मेरा राम आई गेआ।" बस किश्ती दे दुआले गै आरती घुमांदा रौंह्दा सारी जगह, किश्ती गी दिखदा रौंह्दा। जिसलै इन्नी गल्ल निषाद राज ने सनाई कि ओह् ते अक्खियें दा अन्ना होई गेदा, रोई रोई। भगवान आखन लगे, "हून कि'यां एह्दा द्वार मकां?" उस मौके भगवान श्री राम ने आखेआ, "हनुमान, जल्दी जा, केवट गी कनाड़े चाढ़ियै मेरे कोल लेई आ।" दिक्खो, एह् भक्ति होंदी महाराज। भगवान गी अपना भक्त बड़ा प्यारा है, बड़ा प्यारा। इक भगवान गै ऐ जेह्ड़ा कुसै कन्नै धोखा नहीं करदा, नहीं ते हर कोई बंदा तुसेंगी धोखा देग। हनुमान गी आखेआ, "हनुमान, मेरे केवट गी चुक्कियै लेई आ, उसी लभदा नहीं ऐ।" महाराज जी, जिसलै हनुमान केवट दे घर गे ना, कुल्ली पर बिरले बिरले कक्ख, गरीबी ने कचुंबड़ कड्ढी ओड़े दा घरा दा। जिसलै हनुमान केवट दी कुटिया च गे, पूरियें कंधें उप्पर राम, राम, जिद्धर दिखदा हनुमान राम। कुल्ली दा हर इक कक्ख जेह्ड़ा राम राम आखा दा महाराज जी। जिसलै हनुमान केवट दे कुटिया च गे, अग्गे केवट ने आरती फड़ी दी ते किश्ती दे दुआले आरती फेरा। ते कदे रोन लगी पौंदा, कदे हस्सन लगी पौंदा, अक्खें लभदा गै नहीं। हनुमान इ'यां खड़ोइयै दिखदे रेह् केवट गी। केवट कदे आप मुहारा रोंदा, कदे आप मुहारा हसदा। "मेरा राम आई गेआ, मेरा राम आई गेआ, मेरा राम आई गेआ।" दौड़ो, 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 कल्ला गै करन लगी पौंदा, फिर बेचारा रोन लगी पौंदा। हनुमान दिखदे रेह्, दिखदे रेह्। हनुमान आखा दे, "वाह प्रभु, वाह, वाह प्रभु, अज्ज तेरे भगत दे दर्शन करियै हिरदा साफ होई गेआ प्रभु, हिरदे चों मैल खत्म होई गेई।" जे अंदरा मैल तुसें मकानी ना, ते कुतै भगवान दा नाम जपने आह्ले दे दर्शन करा करो। भगवान दे भगत दे दर्शन करने कन्नै जिन्नी तौले मैल खत्म होंदी ऐ, इन्नी तौले मैल होर कर्म करने कन्नै नहीं धुचदी। हनुमान ने उसलै आखेआ, "केवट, तेरा राम आई गेआ।" आखन लगा, "मेरा राम आई गेआ।" थाली लेइयै दौड़ेआ, पर लभदा नहीं, डिग्गी पेआ। जि'यां डिग्गेआ, हनुमान ने चुक्की लेआ, गले लाया, आखदा, "कुत्थै मेरा राम? कहाँ मेरा राम? कहाँ मेरा राम?" अज्ज राम गी में अपने दुख सनाने, अज्ज में राम गी अपनी दुख सनाने। अज्ज राम गी में सनाना कि प्रभु, मेरे घर रुट्टी भी खाने गी है नहीं। अज्ज राम गी में सनाना कि प्रभु, मेरे घर किन्ने किन्ने दिन चुल्ल गै नहीं बलदी। अज्ज में राम गी सनाना कि प्रभु, किन्ने दिन मेरे बच्चे भुक्खे न। अज्ज में राम गी सनाना कि प्रभु, ओह् गरीबी दी दया। अज्ज में राम गी सनाना कि प्रभु, होर दुख नहीं मेरा। अज्ज में राम गी सनाना कि में दर्शन करने, प्रभु, में अन्ना होई गेआ। प्रभु, में तुसें दिक्खना, मेरी अक्खां चली गेइयां, अक्खीं नहीं लभदा भगवान। रोई रोई अक्खां चली गेइयां। महाराज जी, जियां केवट रोया, हनुमान भी रोई पेआ। हनुमान गी चेता भुल्ली गेआ कि में इसी लैन आया। केवट गी दिक्खी दिक्खी हनुमान गी सुध बुध भुल्ली गेआ। वाह भगवान, वाह, इ'यै ले भी भगत तेरे हैन, इ'यै ले भी भगत तेरे हैन। इन्नी गरीबी ते फिर तेरा भरोसे उप्पर जिया दे न, तेरे विश्वास उप्पर जिया दे न भगवान। हनुमान केवट गी लेइयै भगवान कोल आवा दा, अक्खें नहीं लभदा। हनुमान फड़ियै ना ओह्दे बच्चें गी, ओह्दी पत्नी गी, शरीर पिंजरा होई गेदा। बरत करी करी, बरत करी करी शरीर सुक्की गेदा महाराज, हड्डियें दा पिंजरा। गरीबी वैसे भी बंदे मारी। हनुमान केवट गी लेइयै जिसलै प्रभु श्री राम कोल आए, ते केवट दौड़दे राम केवट गी मिलन आए, दौड़दे। जियां केवट गी मिलन आए ना, केवट प्रभु दे चरणें च दंडवत लेटी गेआ, भगवान दे चरणें च दंडवत लेटी गेआ, प्रभु दे चरण नहीं छोड़ा दा, बस अपने आप अक्खें चों पानी बगी जा। केवट रोआ दा, प्रभु दे चरणें पर अत्थरू पवा दे, भगवान रोआ दे, भगवान दे अत्थरू केवट दे सिरा पर पवा दे। सारे राजे दिक्खा दे, सारी दुनिया दिक्खा दी। वाह, अज्ज भक्त दा ते भगवान दा मिलन होआ। जिसलै भगवान ने चुक्केआ केवट गी, गले लाया, चुक्केआ, गले लाया, भगवान आखा दे, "केवट, कुछ मंग मड़ा, तू उसलै भी नहीं मंगेआ, अज्ज ते मैं राजा, अज्ज ते कुछ मंग। केवट, कुछ मंग, तेरा मेरे पर बड़ा कर्जा ऐ, ऋण ऐ, कुछ मंग।" ते केवट हत्थ जोड़ियै भगवान गी आखा दा, "प्रभु, जे तुसें मिगी देना ऐ ते इक चीज देओ कि प्रभु, मिगी अक्खां देई ओड़ो कि मेरा जी इक बारी थुआड़े दर्शन करी लै। भगवान, भुल्ली जा कि मैं बाकी कुछ मंगना, प्रभु, अक्खां देई ओड़ो, मैं रज्जियै तुसाढ़े दर्शन करां, इक बारी तुसें दिक्खी लै। प्रभु, मैं जदुआं दे तुस गेदे ओ, मैं अन्ना होई गेदा भगवान, मिगी लभदा नहीं।" आखा दा, "प्रभु, मिगी अक्खें नहीं लभदा। प्रभु, तुसें दिक्खने गी मन करा दा, फिर अक्खें नहीं लभदा। प्रभु, मिगी अक्खां देई ओड़ो। प्रभु, मिगी अक्खां देई ओड़ो, मैं थुआड़े दर्शन करी लै।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते भगवान ने इयां केवट दे सिरा पर हत्थ रखेआ। जियां केवट दे सिरा पर हत्थ रखेआ, दोनें अक्खें च लाइट आई गेई, दोनें अक्खें लब्भन लगी पेआ। प्रभु दे हत्थ रखदे दोनें अक्खें जिसलै लब्भा, केवट इयां दिक्खा दा, प्रभु गी इयां दिक्खा दा कि अज्ज अक्खां नहीं रज्जा दियां महाराज। अक्खियां नू रज लैन दे सोहणिया, जे ना जा, दिल मेरा रज लैन दे, राम जी अजे न जा, राम जी अजे न जा, सोहणेआ अजे न जा। अक्खियां नूं रज लैण दे, राम जी अजे न जा। भगत गी सिर्फ ओह्दे दर्शन चाहिदे। अक्खें लब्भन लगी पेआ, भगवान गी घोटियै गले लाया। भगवान आखन लगा, "मंग, हून ते मंग, मौका ई।" आखन लगा, "प्रभु, जे मिगी देना ते इक चीज देओ, तुसें वचन कीते दा, मेरी कुल्ली च चरण पाना, मेरी झोंपड़ी च।" मेरी कुल्ली दा बी नांऽ चलदा र'वै रमायण दे विच। तुसें चरण पाने, मेरा इतिहास बनी जाना गरीबा दा, प्रभु। भगवान उसलै केवट दी कुटिया च गे। जि'यां केवट दी कुल्ली च प्रभु बैठे, अज्ज केवट दी कुल्ली दी प्रशंसा देवी देवता बी करा दे। उ'ऐ घर ऐ जिस घर च राम दा नांऽ, महाराज जी। जे राम दा नांऽ निं घरै च ते चुबारे बी केह् करने, मार्बल बी केह् करने जे राम नाम निं ते। भगवान ने आखेआ, "हून खुश आं, कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, देगे ओ जो भी मंगूं?" भगवान आखन लगा, "मंग, हून ते राजा मी।" आखन लगा, "प्रभु, जे देना ते मिगी हून एह् दे कि जिन्नी उम्र मेरी बाकी बची ऐ, प्रभु, मिगी बी अयोध्या लेई जाओ, बस मैं थुआड़े दर्शन करदा रवां, बाकी उम्र तुसें गी दिक्खी दिक्खियै जियां, प्रभु, दिक्खी दिक्खियै जियां। मिगी कन्नै लेई जाओ भगवान, हून मी घर औने जोड़ा निं रेह्दा। जे तुसें मिगी छोड़ेआ ते मैं फिर रोई रोइयै अन्ना होई जाना। इस करियै प्रभु, मिगी कन्नै लेई जाओ, मैं तुसें गी दुख निं देंग, मैं सिर्फ तुसें गी दिक्ख लैआ करंग, दर्शन करियै गुजारा कर लैआ करंग।" जिसलै इन्नी गल्ल आखी ना, ते हनुमान ने सिफारश कीती। हनुमान भगत है ना, भगत भगत दी दुख गी जानदा है। हनुमान आखन लगा, "प्रभु, जित्थै इन्नी दुनिया ऐ, उत्थै इसी गरीबा गी बी लेई जाओ बेचारे गी, इसी बी लेई जाओ प्रभु।" हनुमान आखा दा, "प्रभु, मिगी विमान च तुआरी ओड़ो, पर इसी लेई जाओ भगवान, इसी लेई जाओ।" ते जिसलै हनुमान ने सिफारश कीती, भगवान ने केवट गी बी विमान च बिठाया। कुत्थै केवट जिसी कोई नहीं पुछदा, अज्ज केवट नंद लैन लगा, प्रभु दा राज्याभिषेक गी दिक्खन लगा कि प्रभु राजा कि'यां बनदे न मेरे, मेरे भगवान अज्ज राजा कि'यां बनदे न। भगवान महाराज जी बंदे गी पैह्ले दुख दिंदा ऐ। भगवान आखदे, "जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको पहले दुख देता हूँ।" दुख की दिन्ना? पर दुखें कोलू डरदा, मेरा नां छोड़ी ते नहीं ओड़दा। जे नहीं छोड़े ते फिर उसी बड़े ज्यादा सुख दिन्ना मैं, बड़े ज्यादा सुख। भला सुखें च मिगी भुल्ली ते नहीं जंदा। जे दुखें च मिगी छोड़े नहीं, सुखें च मिगी भुल्ले नहीं, ते फिर मी ओह्दा ते ओह् मेरा। भगवान ने आखेआ, "जा केवट, जेह्ड़े लोक तेरी ते मेरी कथा गी सुना करङन, उंदे उप्पर मेरी कृपा होआ करग। उ'नेंगी कुसै चीज दी, उंदे लागै गरीबी बी निं फड़का करग, जेह्ड़े तेरी मेरी कथा गी सुनङन। गरीबी ते दूर रेही, गरीबी उ'नेंगी सूह्ग बी नेईं, जेह्ड़े केवट दे प्रसंग गी सुनङन।" रमायण दे विच केवट प्रसंग ऐ ते भागवत विच सुदामा प्रसंग। जेह्ड़ा सुनदा ना, ओह्दे घर गरीबी निं औंदी महाराज। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुछी जा हाल गरीबां दे, ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे, ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। जय हो। ताड़ी मारी। हरि बोल। हरि बोल। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साढ़े दिलां विच बसदे ओ। तुस सोह्ना सोह्ना हसदे। बोलो सारे। साढ़े दिलां विच बसदे ओ। साढ़े दिलां विच बसदे ओ। मैं कट्टेआ निं ओ जांदा। साढ़े दिलां विच बसदे ओ। मैं कट्टेआ निं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा। बोलो, ताड़ी मारिए। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। साडी डोरां कच्चियां न, इक बार आओ, साडी डोरां कच्चियां न, इक बार चले आओ। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। ताड़ी मारी। मंदे हाल उन्हां दे न, जिन सतगुरु नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे न, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। असां कर्मां वालेआ, सानू हारां वाला श्याम मिलेआ। असां कर्मां वालेआ, सानू हारां वाला श्याम मिलेआ। किते आ नी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 बोलो शंकर भगवान की जय। क्या हो, अज्ज भगवान दा असें कृष्ण भगवान दा अवतार करना ऐ, पर कृष्ण भगवान दा अवतार इन्ने धड़ी होई गै नहीं सकदा जिन्ने धड़ी पैह्ले राम दा नहीं होंदा। राम दी कथा तुसें सुनी ते बाद च गै कृष्ण दी कथा होनी। हुन अस पैह्ले कृष्ण दी करी ओड़दे ते राम दी रौंह्दी ते फिर उल्ट होई जाना। आओ, मुरली आह्ले दा अवतार शुरू करी ओड़चै भगवान दी कथा। दिन कल्ला दा गै रेही, बड़ियां शैल मौजां बज्जी दियां हां। तो मथुरा दे विच इक राजा उग्रसेन, भगवान दे भक्त, इक नंबर दे भक्त, राजा उग्रसेन। राजे उग्रसेन दे घर नौ पुत्र हे। सब तो बड्डा जेह्ड़ा ओह् कंस, पापी। नारायण। अज्ज रुट्टी भी शैल ते सारें दा व्रत भी ऐ। रुट्टी भी शैल बनी ते व्रत भी ऐ। पर अज्ज बंदे बड़े खुश होआ दे। बंदे खुश होआ दे। ते घर आह्ली हुंदा बी अज्ज असें गै सांभना। मैं सना दा हा, इक दिन कोई जनानी ही ते ओह्दा लड्डू खाने गी मन करै, ते मोती चूर दे कदें लड्डू होन, खाने गी बड़ा मन करे लड्डू, पर हून खाए कि'यां? घर आह्ले गी आखन लगी, "कल बर्त ऐ ते में रक्खी लै।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा बर्त ऐ?" हून बंदे गी केह् पता भी केह्ड़ा बर्त ऐ। आखन लगी, "इस बर्त दा नांऽ गिड़बड़ चौदेआ।" ओह् आखन लगा, "गिड़बड़ चौदेआ? पैह्ली बारी सुनेआ, एह् केह्ड़ा बर्त? गिड़बड़ चौदेआ दा केह् मतलब?" आखन लगी, "एह्दा मतलब ऐ, में कथा सुनन गेई दी ही शास्त्री दी, उत्थै उ'नें सनाया ते गिड़बड़ चौदेआ दा बर्त करना चाहिदा।" उ'न्नै आखेआ, "केह् मतलब होंदा एह्दा?" आखन लगी, "तां ते तुगी में आखनी ऐ भी तुम ही चला कर।" उ'न्नै आखेआ, "चलो कल चलङ, पर अज्ज एह्दा मतलब समझाई ओड़ जो तूं सुनी आई।" आखन लगी, "गिड़बड़ चौदेआ दा मतलब होंदा ते घरा दा 5 किलो मोतीचूर दे लड्डू लेआने, बधिया लड्डू, ते ओह् कोठे उप्पर चढ़े लड्डू ने।" शास्त्री होरें सनाया कथा च। ते मी बर्त रक्खे दा होना ते मी इ'यां चुन्नी लेइयै ते पंडाले दे ख'ल्ल बौह्ना। ते घर आह्ला उप्परा पंडाले राहें गिड़बिड़ गिड़बिड़ करदे लड्डू सुट्टदा जाए। एह्दा शास्त्री ने दस्सेआ, बड़ा पुन्न ऐ, बड़ा म्हत्तव। आखन लगा, "चलो फिर तू जे रक्खे दा ते फिर लेई आना।" ते मन करा दा हा लड्डू खाने। ओह् 5 किलो लड्डू लेई आया ते चढ़ी गेआ कोठे उप्पर। घर आह्ली ने इ'यां चुन्नी बड्डी हारी पाई ते उप्पर आखन लगी, "सुट्टदा जा लड्डू।" ओह् पंडाले राहें रेड़दा जाए ते गिड़गिड़ करदे ते ओह् झोली च पौंदे जान, ओह् खंदी जाए। चंगा रज्ज सुट्टेआ। उन्न आखेआ, "5 किलो लड्डू, इन्ना खर्चा करोआया मेरा इन्न, ते जे इ'यै लेह् कोई 12-13 बर्त साल ते रक्खने गै पौना। जे 12-13 इ'यै लेह् बर्त इन्न रक्खे ते मेरा ते कचुंबड़ कड्ढी ओड़ग।" दूई गिड़बड़ चौदेआ आई जिल्लै, ते ओह् बी कथा सुनन जंदा हा, सुनी आए दा। उन्न केह् कीता, लड्डू ले ते चढ़ी गेआ कोठे उप्पर। ते घर आह्ली ने चुन्नी अड्डी दी ख'ल्ल, आखदी, "सुट्टदा जा।" आखन लगा, "तुगी निं पता अटक पंचमी लग्गी गेदी ऐ।" ओह् उप्परा आपूं खंदा जा उप्पर बेही। उन्न आखेआ, "गिड़बड़ चौदेआ खत्म होई ते अटक पंचमी शुरू होई।" ते अटकी गेआ हून कम्म, हून निं गिड़गिड़ होंदा। ते मेरा आखने दा भाव एह्, आओ भगवान दी कथा सनाने आं। नजारा मोही ना बे तेरी मुरली दा नजारा, ओ बंसी दा नजारा मोही ना बे तेरी मुरली दा। जय हो बंसी दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा। ताड़ी मारिए। नजारा हो। जय हो। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। मैं सना दा हा कि गुरु दी महिमा, गुरु बनाया जंदा परमात्मा गी पाने। गुरु इस्सा करियै लोक बनांदे रब गी मिलने वास्तै। ते गुरु मरदा बी हैनी ते जमदा बी हैनी। गुरु तत्व। पर अंग्रेजो सना दा हा इक दिन, आखा दा, "महाराज, में इक जगह गेआ सत्संग करन," अंग्रेजो आखा, ते इक जनानी आई, आखन लगी, "ओ नरेजो," खुद कोई अंग्रेजो नहीं बोलदा, "ओ नरेजो, मड़ा, मी तुगी गुरु बनाना ऐ।" अंग्रेजो आखा दा, "मिगी ते अज्ज धोड़ी गुरु कुसै ने बनाया गै नेईं।" आखन लगी, "पैह्ले नेईं तुगी गुरु लब्भा?" आखा दी, "लब्भा हा।" अंग्रेजो सनांदा, आखा दी, "पैह्ले बी इक गुरु धारेआ ते अंग्रेजो ओह् बी मरी गेआ। फिर में दूआ बनाया ते ओह् बी मरी गेआ। फिर में त्रीया धारेआ, ओह् बी मरी गेआ।" ते अंग्रेजो आखदा, "हून तूं मिगी मारना आइया।" दस्सो, गुरु बी मरा दे इ'नें लोकें दे मारे। जिंदे गुरु बी मरा दे, उ'नेंगी अजें पता गै नेईं गुरु होंदा केह् ऐ, ते उ'नें कि'यां पार लंघना न। गुरु कोई शरीर निं ऐ, गुरु इक शब्द ऐ, ओह् मरदा ही निं ऐ। ओह् गुरु थुआड़े अंदर बैठे दा, थुआड़े अंदर बेहियै ओम दी आवाज जेह्ड़ी आवा दी, ओह् गुरु। जिनें लोकें दे गुरु मरा दे, जम्मा दे, समझी लैओ कि उ'नें बी मरदे जमदे रौह्ना। गुरु निं मरदा, गुरु अमर, अटल। नानक दा गुरु, आद अंत इको अवतारा, सोही गुरु समझिए हमारा। जिदा कोई आद अंत नहीं। जेड़ा जले थले च समाए दा, ओह् मेरा गुरु। ते साढ़ा गुरु इक जगह च सीमत ऐ, असें ज्ञान नहीं। ते कबीर दा गुरु की लेआ? तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा, गुरु से बड़ा न कोई। करता कुछ न कर सके, गुरु करे सो होई। कबीर दा गुरु नमें खंडे कोलू बड्डा, त्र'ऊं लोकें कोलू बड्डा। ते साढ़ा गुरु, गुरु जिसी समझ आई ऐ, जिसी गुरु समझ आई ऐ, उसी रब समझ आई ऐ। जिसी गुरु नहीं समझ आया, उसी रब भी समझ नहीं आनी। राजे उग्रसेन दी पत्नी ही, जिदा नां पवन रेखा। कंस ने बड़ा पाप कीता। राजे उग्रसेन दा पुत्र है कंस। मैं इ'यां 2-3 मिनट कथा करनी है, ओह्दे बाद च फिर भगवान दा आनंद उत्सव करन लगे अस। 5 मिनट दे बाद च। कंस ने बड़ा पाप कीता इस धरती पर। पाप जिन्ना ज्यादा होवे, इन्नी तौले भगवान औंदा। भगवान जंदा औंदा नहीं है, ना ओह् जंदा ते ना ओह् औंदा। ओह् प्रकट होंदा ते लोप होंदा। जिसलै ओह् प्रकट होंदा परमात्मा, लोक आखदे भगवान आई गेआ, पैह्ले बी ऐ ही। जिसलै ओह् लोप होंदा, लोक आखदे चली गेआ, पर ओह् ना आया हा ते ना गेआ हा। ना ओह् आया ते ना ओह् गेआ, इत्थै गेआ ओह्, सिर्फ ओह् सामने आई जंदा ते छप्पी जंदा। ना ओह् जंदा ते ना ओह् औंदा। जे रब जान आन लगी पेआ ते दुनिया कि'यां बचग? रब ते थुआड़े हर साह दे विच है महाराज जी। एह् जेह्ड़ा तुस साह लै दे ओ, रब दी बदौलत लै दे ओ। रब जिस दिन निकली जाना, उस दिन साह भी नहीं तुस लेई सकदे। इस करियै कंस ने जिसलै बड़ा पाप कीता, बड़ा अत्याचार कीता, हाहाकार मचाई ओड़ी। केह् करदा हा कंस? कंस आखदा हा, "मंदरें गी ताले मारी ओड़ो, मंदर बंद करी ओड़ो, कोई मंदर नहीं जा।" जग बंद, पूजा बंद, सत्संग बंद, कीर्तन बंद, जेह्ड़े करदे न उंदी चमड़ी त्रोड़ी देओ मारी मारी। हाहाकार होई, धरती माता रोई। इस धरती पर जिसलै अच्छे कम्म नेईं होन ते रोंदी ऐ बेचारी एह्। इ'यै लेह् कम्म इस धरती पर होंदे रौह्न ते एह् बी बेचारी खुश होंदी, पर जिसलै एह्दे उप्पर कोई अच्छा कर्म नेईं होवे ते फिर एह् बी दुखी होई जंदी। कंस दे पाप कोलू दुखी होइयै धरती माता ने गौ दा रूप धारेआ। रोंदी रोंदी ब्रह्मा कोल गेई, आखन लगी, "ब्रह्मा जी, मैं बड़ी दुखी।" मेरे पर बड़े-बड़े पापी होई गे, अच्छे कर्म बंद होई गे, मेरी रक्षा करो।" ब्रह्मा आखला, "चलो भगवान कोल चलने आं।" ब्रह्मा ने इस धरती माता गी लेआ, गौ माता गी लेआ, कन्नै सारे देवता ले, शंकर कोल गे। शंकर भगवान आखन लगा, "चलो नारायण कोल चलने आं।" नारायण कोल गे। कुत्थै जाना, नारायण गी कुत्थै तुप्पना? कोई आखा अयोध्या होना बैठे दा, कोई आखा वृंदावन होना बैठे दा, कोई आखा दा बद्रीनाथ, कोई आखा दा बैकुंठ। सारे अपने अपना स्थान दस्सेआ, पर शंकर भगवान लास्ट च बोले, आखन लगे, "भगवान जित्थे तुस है, इत्थे भी है।" हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना। सारे साधु, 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 साधु करियै ताड़ी मारी। वाकया भगवान दा पता इक साधु ही होंदा, होर कुसै गी नहीं होंदा। शिव जी कोलू बड्डा साधु केह्ड़ा होना? उन्नै आखेआ, "कुतै जाने दी लोड़ नहीं, इत्थै बेही जाओ मेरे पिच्छे, इत्थै प्रकट करी ओड़ना भगवान।" उत्थै गै बेहियै शंकर भगवान ने उत्थै प्रकट करी ओड़ेआ। आकाशवाणी होई, "देवी देवताओ, चिंता नहीं करो, थुआड़ा दुख मैं पढ़ी लेआ, सुनी लेआ, मैं बगैर अक्खें दिक्खी लैन्ना होन्ना। दुनिया गी नहीं लभदा, पर मैं दुनिया गी दिक्खा दा होन्ना। तुसें गी कृष्णा नहीं लब्भा दा, कृष्ण तुसें गी दिक्खा दा, ते मेरी कथा च बैठे दे न। कृष्ण तुसें गी दिक्खा दा, मैं दिक्खा दा सब कुछ, केह् होआ दा, केह् नेईं होआ दा।" उन्नै आखेआ, "प्रभु, दिक्खा दे ओ ते कदुआं सिद्धा एह् पाप होंदा रौह्ग?" उन्नै आखेआ, "चिंता नहीं करो, थोड़े दिनें बाद मैं देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा, इस धरती परा सफाया करी ओड़ग, धर्म दी स्थापना करन, अधर्म दा नाश करन, पाप दा नाश करन।" महाराज जी, उस दिन आकाशवाणी होई। भगवान ने आखेआ, "देवताओ, तुस सारे ग्वाले बनी जाओ, सारे तुस भी अवतार लेई लैओ, मेरियां लीलां दिक्खनियां।" सारे देवते अवतार लैन लगी पे। स्वर्ग दा राजा इंद्र अर्जुन बनी गेआ, बाजू देवता जेह्ड़ा ओह् भीमसेन बनी गेआ, भई कृष्ण ने औना। जमराज हे जेह्ड़ा धर्मराज, ओह् युधिष्ठिर बनी गेआ। शिव जी महाराज अश्वत्थामा बनी गे। ब्रह्मा जेह्ड़े कृष्ण दे पोतरा अनिरुद्ध बनी गे। सारे देवता अवतार लैन लगी पे। कच्छप ऋषि जेह्ड़े हे, ओह् वासुदेव बनी गे। अदिति माता जेह्ड़ी, ओह् देवकी बनी गेई। उस्सा समें कंस ने सोचेआ कि हून केह् करां में, बड़ा पाप करी ओड़ेआ। हून थोड़े दिनें बाद इलैक्शन औने आह्ली, वोट लैने न, ते लोकें गी कि'यां पिच्छे लां? कंस ने केह् चलाकी कीती, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पे। सोचा दा वोट बी लैने न कुसै चले। लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पे। ते लोक मिगी चंगा आखन, लोक मिगी अच्छा आखन, अच्छा है नहीं है। इ'यां लोकें दी अक्खियें च लेतर पानी। थोड़े दिनें गै इलैक्शन रवा दी। लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ, लोक आखन लगे, "लै, बड़ा चंगा राजा ऐ।" इत्थूं सिद्धा ऐ कि अपने चाचे दी कुड़ी देवकी दा ब्याह उन्न वसुदेव कन्नै आपूं रिश्ता कराया, आपूं कन्यादान कीता। लोक आखन, "बड़ा अच्छा राजा, लोकें दियां कुड़ियां ब्याहंदा।" पर लोकें गी नहीं पता लग्गा दा कि चलाकी ऐ एह्दी। केईं लोक अच्छे होंदे हैन, पर इ'यां अच्छे लग्गा दे होंदे हैन। जेह्ड़ा अच्छा बंदा होंदा, ओह्दे च खुशबू होंदी। जिसलै बंदा अच्छा बनी जाए ना, सच्चें गै ओह्दे दर्शन करने गी दिल करदा। अच्छे बंदे कोल बौह्ने गी बी दिल करदा, अच्छे बंदे दी गल्लबात सुनने गी बी दिल करदा। जे साढ़े कोल कोई बेहियै राजी नहीं, साढ़े कन्नै कोई गल्लबात करियै राजी नहीं, ते समझी लैना चाहिदा भी नहीं, अजें अच्छा नहीं है। जिस दिन अस अच्छे बनी जागे, उस दिन हर कोई साढ़े कोल बौह्ने गी तरसग। ते केईं होंदे जि'नेंगी लोक आखदे, "यार, शुकर ऐ कुतै गंदा बंदा गेआ।" जिसी इत्थै गै गंदा आखा दे, ओह् अग्गें केह्ड़ियां पूरियां पाग? गंदा थोड़े हो, गंदा इत्थै आनियै बनेआ बेचारा। जदूं आया हा अदूं गंदा नेईं ही, उन्न कर्म इन्ने गंदे कीते ते गंदा बनेआ। इक्को लेह औंदे न पिच्छू दा जेह्ड़े औंदे न, इक कर्म सैल करदा, ओह् सैल बनी जंदा, इक कर्म गंदे करदा, ओह् गंदे बनी जंदे। कर्म बंदे गी देवता बनाई ओड़दे, कर्म बंदे गी नरका च लेई जंदे, कर्म बंदे गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दे। जिसलै कंस ने अपने हत्थें कन्यादान कीता, अपने हत्थें कुड़ी दा ब्याह करवाया, लोकें बड़ी तारीफ कीती, इन्ना भूए चढ़ेआ, इन्ने भूए चढ़ेआ कि डोला जेह्ड़ा ओह् रथा पर ब्हालेआ ते आपूं गै रथ चलान लगी पेआ, सारथी गी ख'ल्ल तुआरी ओड़ेआ। भूए चढ़ी गेआ, आपूं गै लगाम फड़ी लेई ते घोड़े चलान लगी पेआ। ते लोक मिगी होर चंगा आखन, चंगा है नहीं। सिर्फ सोचा दा हा वोटें दे, वोट लैने न हून। जिसलै रथ चलान लगी पेआ ना, ते पिच्छे ओह् जोड़ा बैठे दा ब्याहनू, देवकी ते वसुदेव ने सेहरा लाए दा ते देवकी ने बेचारी ने अजें चूड़ा पाए दा, मैंह्दी लग्गी दी, रथ चला दा हा। बदले दे पिच्छे देवता खड़ोते दे, ते बदले दे पिच्छे देवता दिक्खा दे, देवता आखा दे, "100 चूहा खाइयै ते बिल्ली चली गंगा न्हौन।" एड्डा बड्डा पापी, ते अज्ज लोक एह्दी वाह वाह करन लगी पे न। लोकें गी एह्दा असली रूप दसचै कि कि'यै लेआ। बदलें दे पिच्छे बेहियै देवतें आकाशवाणी कीती, "ओ पापी कंस, तेरा पापा दा घड़ा भरोई गेआ। जिस देवकी दा डोला तू अग्गें करन जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत होनी।" एह्दा असली रूप लोकें गी पता लग्गी जाए केह् ऐ। जिसलै इन्नी गल्ल देवतें आखी ना, ते अठमां पुत्तर तेरी मौत होनी, कंस आई गेआ असली रूप च। महाराज जी, गुस्सा चढ़ी गेआ, तलवार कड्ढी लेई, रथा परा उतरेआ, आखा, "इस देवकी दा अठमां पुत्तर हत्थें मौत।" एह् जेह्ड़े पापी होंदे न, मरना नहीं चांह्दे। पापी बंदा बड़ा डरदा मरने कोला, बड़ा डरदा, क्योंकि उसी पता भी पाप कीते दे न, अग्गें ते त्रप्पड़ बड़े पौने न, इस करियै ओह् मरना गै नहीं चांह्दा। ते जि'नें अच्छे कर्म कीते दे होन, दान पुन्न, उस्सै समें महाराज जी कंस गी डर लग्गा। पापी बंदे दा कोई दीन मजहब नहीं होंदा महाराज। बालें दा फड़ियै धरीकन लगी पेआ, खिच्चन लगी पेआ, तलवार कड्ढियै जिसलै देवकी गी बड्ढन लगा ते वसुदेव ने तलवारी आह्ला हत्थ फड़ लेआ। सेहरा लग्गे दा हा। वसुदेव ने आखेआ, "ओ कंस, ओह् दिन चेता कर जि'नें दिनें तू साढ़े घर रुट्टी खाइयै पलेआ, मेरे प्यो ने तुगी पाले दा। ते मड़ा एड्डा बड्डा राजा ते भैना गी मारा ना, ओह् बी निक्की भैन, मैंह्दी हत्था गी लग्गी दी। एह् कोई शूरवीरें दा कम्म ऐ? जि'नें लोकें तेरी बाह बाह करा दे, उ'नें लोकें तेरे पर चिक्कड़ सुट्टना, निंदेआ करनी, इ'न्न भैन मारी ओड़ी। मड़ा, देवकी दे पुत्तरा हत्थें तेरी मौत ऐ ना, में तुगी वचन दिन्ना कि जिन्ने देवकी दे पुत्तर होङन, ओह् में तुगी सारे सौंपी ओड़ङ। इसी छोड़ी।" हत्थ जोड़े, बेनती कीती, मन्नी। आखन लगा, "इ'यां नहीं छोड़ना में, में जेला च डक्कना तुसेंगी।" उ'न्न आखेआ, "डक्की ओड़ भ्रा, घड़ी गी टालो, अग्गूं आपे रब्ब सांभी लै।" कंस ने वसुदेव गी ते देवकी गी जेला दे विच निक्की जेही कोठड़ी दे अंदर डक्केआ, जित्थे दिनें बी न्हेरा रौंह्दा। चाहे सतमीं अठमीं कोठड़ी दे विच डक्केआ। इन्नी हारी कोठड़ी अजें बी है मथुरा दे विच। पिच्छे कोठड़ी ओह्दे दे विच बेचारे दोए डक्की ओड़े, न्हेर मन्हेरा, उत्थे दोए अंदर डक्की ओड़े। पैह्रेदार खलारी ओड़े, जिसलै देवकी दे पुत्तर होंदा, मिगी दस्सो। साला बाद देवकी दे घर इक पुत्तर होया, जेला च। वसुदेव ने आखेआ कि दे पुत्तर भी कंस गी देई आ, पर मां हा देने गी मन ते नहीं करा, 9 म्हीने गर्भ च रक्खे दा, पर देने पे, वचन कीते दा। उन्नै आखेआ, देवकी, वचन कन्नै जंदा। कंस कोल गेआ, आखन लगा, "एह् पुत्तर होया देवकी दा, भाई, लै मार ते भामें सोड़।" कंस सोचन लगा, "इसी मारियै केह् थ्होना? मी ते अठमां मारना, सोड़ी ओड़ेआ।" अजें सोड़ेआ गै ते नारद आई गे। नारद ने आखेआ, "राजा बड़ा दानी होई गेआ, बड़ा मौत दान करी ओड़ी ऐ, देवकी दा पुत्तर जींदा सोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "एह्दे हत्थें थोड़े मरना मी, अठमें हत्थें।" उन्नै आखेआ, "मूर्खा, पिच्छू गिनती कर ते पैह्ला बी अठमां होंदा।" केह् पता एह्दा केह्ड़ा पुत्तर अठमां निकली पौना। इ'यां कर, मर्जी तेरी। उन्नै आखेआ, "फिर मारी ओड़ा।" उन्नै आखेआ, "तेरी मर्जी।" नारद ने सोचेआ, जे पापी सुधरी गेआ ते भगवान ने औना नहीं, ते भगवान औङन ते दर्शन करने गी मजा औना। नारद ने इन्नी गल्ल आखी ते उन्नै फड़ेआ पुत्तर ते मारी ओड़ेआ। छे पुत्तर देवकी दे जमदे मारे। देखो, भगवान दे मां प्यो गी किन्ना कष्ट होआ। लोक आखदे, "अस नां लैने आं, सानू इन्ने दुख आवा दे।" जिंदे घर भगवान ने आना, उंदी केह् हालत होआ दी ऐ? देखो, 9 म्हीने बच्चा गर्भ च रक्खना ते फिर मारी ओड़ना, किड्डा बड्डा दुख ऐ, पैह्लें दस्सो। किन्ना दुख भोगे दा भगवान दे मां प्यो ने। छे पुत्तर जमदे मारी ओड़े। सतवीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, बलराम गी आखेआ, "तू जा।" 6 म्हीने होए हा देवकी ने गर्भ धारण कीते दे, इक दिन सुत्ती दी ही, भगवान ने अपनी जोग माया बुलाई। भगवान ने जोग माया आखेआ, "देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च सो।" नंद, वसुदेव दी इक पत्नी रोहिणी बी ऐ, जेह्ड़ी नंद बाबा दे घर रौंह्दी ही, यशोदा दी स्हेली, कंस कोलू डरदी। कंस कोलू डरदे वसुदेव ने अपनी पत्नी उत्थै छोड़ी ओड़ी दी ही। जोग माया ने देवकी दे गर्भ चों 6 म्हीने बाद बच्चा कड्ढेआ ते रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। देवकी सवेरे उठी ते गर्भ हैनी। बेचारी रोआ दी कि छे पुत्तर मारी ओड़े, सतमां गुआची गेआ, पता गै नहीं लग्गा दा कुद्धर गेआ। देवकी रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा। पापी बंदा पाप करदे बड़ा खुश होंदा। आखा दा, "हून मेरे कोल डरदे देवकी दे गर्भ डिग्गा दे न।" पर एह् नहीं पता कि ओह् कुत्थै गेआ। अठमीं बारी फिर भगवान आए। अठमां पुत्तर है कंस, सावधान होई गे। कंस ने एड्डे एड्डे ताले मरवाई ओड़े, सत्त कोठियें पिच्छे डक्के दा, सत्त दरवाजे बड्डे बड्डे, अग्गे राजे दे दरवाजे बी केह्ड़े होंदे, बड्डे बड्डे ताले मरवाई ओड़े, पैरादार, पैरेदार पैरा पैरा उप्पर खलैरी ओड़े। भई जिसलै देवकी दे पुत्तर होंदा, फौरन खबर करो मिगी। ते कंस ने नारद गी बुलाया, "नारद, एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् होनियां, कुतै मिगी धोखा निं खाई जां, तूं ते जानी जान।" नारद ने आखेआ, "जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, रंगा दा काला होना ते मुरली आह्ला होना।" आखला, "अच्छा।" कंस इक साल सुत्ता निं, दिन रात इ'यै गांदा रौंह्दा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला।" ते जेह्ड़ा साल भर भजन करग, ओह् मुफ्त निं होग, भामें डरदे मारे कीता उ'न्नै। मौत सौन दिंदी बंदे गी? मौत थोड़े सौन दिंदी। अस मौत गै भुल्ली गेदे, तां नींदर भरियै सवा दे। जिस दिन मरने दा पता लग्गा, अपने आप राम, राम, राम होन लगी पौना। इक बारी भुचाल आया, इक बारी आया हा भुचाल, ते बड़ा बड्डा भुचाल आया, धरती इ'यां, इ'यां, इ'यां करे, ते सारे बोले, "राम, राम, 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 राम।" कि'यां राम, राम होया उस? आपूं गै राम, राम होन लगी पौंदा, महाराज, मौत आई जाए सामने। कोई बुड्ढी ही बड़ी पखंडन, ते पोतरी ही ओह्दी बमार। ते गली म्हल्ले दियां जनानियां पोतरी दा पता लैन औंदियां हियां, भई पोतरी। पैह्ले इक दूए दे घर लोक पता लैन जंदे हे ते बुड्ढी दी खट्ट बेह्ड़े दे बिच डट्ठी दी, ते पखंडन इन्नी कोई स्हाब नेईं। जिन्न औना बुड्ढी दी खट्टा पर बौह्ना ते उन्न आखना, "सुनेआ भैन तेरी पोतरी बमार आ?" "आहो बमार ऐ, भगवान मिगी लेई आए ते पोतरी ठीक करी ओड़े, मेरा टैम होए दा जाने गी।" ते आखदी ही उप्परा उप्परा, अंदरा नेईं आखदी। इक दिन भगवान ने आखेआ, "हद्द होई गेई, पखंडन इन्नी ऐ कि उप्परा उप्परा आखदी मिगी लेई जाए ते पोतरी ठीक करी ओड़े। चलो चैक करचै।" भगवान दी ऐसी मौज होई, उस दिन कुतै माता दा सोड़े दा बक्करा बेह्ड़े आई गेआ। जेह्ड़े माता दे बक्करे सोड़े, ते पैह्ले पैह्ले कुन्नियां होंदियां हियां लोकें रसोइयें उप्पर रक्खी दियां कालियां। ओह् बक्करे ने जिसलै कुन्नी च मूंह मारेआ ते कुन्नी गेई मूंह गेआ अड़ी सिंगें। ते बुड्ढी कथा बी जंदी ही, ते कथा च दस्से दा हा कि जमदूतें दे मूंह काले होंदे। ओह् जेह्ड़ा कमरा बुड्ढी दा हा ना, उस पासै ओह् बक्करा इ'यां मुंडी ल्हांदा ल्हांदा गेआ उस्सै कमरे च, क्योंकि उसी लब्भा ते नेईं, कुन्नी ही अग्गें। ओह् इ'यां मुंडी ल्हांदा ल्हांदा जा दा, काला मूंह, काली कुन्नी, ते बुड्ढी ने दिक्खेआ, ओहो, कथा च आखदे जमदूत काले काले होंदे, एह् खरे जमदूत आई। आखन लगी, "नेईं, नेईं, भगवान जी, तुसें गलती लग्गी, पोतरी ओह् दूए कमरे च बमार।" "नेईं, ठीक ऐ, पोतरी बमार।" तो में सना दा हा, उस्सै समें भगवान अठमीं बारी जिसलै औन लगे, उस दिन बुधवार, अष्टमी तिथि, द्वापर युग, कृष्ण पक्ष, न्हेरा पक्ख। ठीक रातीं दे 12 बजे जेला दे विच भगवान ने अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। भगवान चतुर्भुज रूप च प्रकट होए। अवतार कि'यां लिया भगवान ने? शंख चक्र गदा पद्म लेइयै जेला च प्रकट होई। न्हेरा हा, चानन चानन होई गेआ। भगवान वसुदेव देवकी आखा दे, "डरने दी लोड़ नहीं, आखो ते कंस दी इ'यां मुंडी मरोड़ां जि'यां लोक कुक्कड़ा दी मरोड़दे न, हूने गै।" देवकी आखा दी, "प्रभु, तुस भगवान ओ, थुआड़े अग्गें कंस केह् चीज? तुसें रावण नहीं छोड़ेआ ते कंस कोह्दा ऐ? पर प्रभु, निक्के जेह् बनी जाओ, में गोदी च इक बारी तुसें दुद्ध पलाई लैं।" भगवान ने आखेआ, "जे निक्का बनी गेआ ते फिर इक कम्म करेओ, मिगी टोकरे च पाएओ ते जमुना पार छोड़ी आएओ। 9 साल में उत्थै लीला करनी ऐ, फिर में कंस गी मारंग।" ते हून भगवान आवा दे न, "ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली।" कमली शाम दी कमली, नी मैं कमली, कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, मैं कमली, गुरु दी कमली, मैं कमली। मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल। जय, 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 जय हो। ओ हरा वाले ने मैनू कमली कीता। हरा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, मैं रुल गई, मैं रुल गई, मैं रुल गई। कमली, कमली राम दे। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हर कोई कहंदा। रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। रोग ना लगा कोई। ए आशावां तन गल नाल ला ले। आशावां तन गल नाल ला ले। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। शान दी खातर पींगां पाइयां। शान दी खातर पींगां पाइयां। सब सखियां नाल ਝੂਟਣ ਆਈਆਂ। सब सखियां नाल ਝੂਟਣ ਆਈਆਂ। शान दी खातर पींगां। शान दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। जे श्यामां तुसीं आप नियाणा। जे श्यामां तुसीं आप नियाणा। मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरी बोल। लगी रखो, शाबाश। जय हो। हरी बोल। ओ नी मैं नचना, ओ नी मैं नचना, ओ नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे, नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू, नच लैण दे नी सानू, नच लैण दे। नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे, मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। हरी बोल। तेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मेरा मुरली वाला नच मन नच लैंदे। मेरा मुरली वाला यार। नच मन नच लैंदे। नी मैं नचना श्याम दे नाल। नच मन नच लैंदे। हरि बोल। जय हो। हरि बोल। पैरां दे विच घुंघरू बन के। पैरां दे विच घुंघरू बन के। अपने श्याम दी जोगन बन के। अपने श्याम दी जोगन बन के। नच नच, नच नच, नच नच बनाना सोहना यार। अज मैनू नच लैण दे। नी मैं नच नच मनाना सोहना यार। अज मैनू नच लैण दे। मेरा मुरलियां वाला यार। अज मैनू नच लैण दे। हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए नचना। हुन मैं किसे कोलों नहीं डरना। हुन मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे वो मैं करना। जो मन चाहे वो मैं करना। मेरा मुरली वाला यार, अज मैनू नच लैण दे। मेरा हारां वाला यार, अज मैनू नच लैण दे। मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैण दे। मैं प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। मैं प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। मैं गुड़ प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। सांवरे दे नाल। सांवरे दे नाल। मैं नचना, मैं नचना, मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैण दे। मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैण दे। मेरा मुरली वाला यार। अज मैनू नच लैण दे। अखां ला लियां उस दे नाल। अज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू, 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 नच लैण दे। मैं नचना, ओ मैं नचना, जय हो। नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैण दे, नी मैं नचना श्याम दे नाल। अज मैनू नच लैण दे। पैरां दे विच घुंघरू बन के। पैरां दे विच घुंघरू बन के। अपनी श्याम दी जोगन बन के। अपनी श्याम दी जोगन बन के। करना संसार, अज मैनू नच लैण दे। मैं की करना संसार, अज मैनू नच लैण दे। हरि बोल। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट त्रास, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण।